ज्वजलपा। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथं धाःसा न्ह्याना वइच्वंगु थुगु ज्याझ्वः ज्वनाः हानं थौंया बिहिबारया दिं जि बिगेन तुलाधर छिकपिनि न्ह्यःने वये धुंकूगु दु। थौंया दिंया बारे खँ ल्हायेमाःसा थौं पाहांचह्रे। अय्‌जूगुलिं स्वनिगलय् दुने नं कोरियरय् पाहांचह्रे नखः झःझः धाय्‌क हनाच्वनादीपिं सकलं नेवाः भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें थ्व पाहांचह्रे नखःया दिं भिन्तुना देछानाच्वना। मौलिकता जाःगु थुगु नखः थौं झीसं सभ्य व भव्य रूपय् हनेनु धइगु सन्देश त्वःतुसें WNO-या न्हियान्हिथं ज्याझ्वः न्ह्याकेपाखे वने। WNO धाःसा त वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं न्हियान्हिथं धाःथें निगू ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु। दकलय् न्हापांगु ज्याझ्वः कथं गुगल ट्रान्सलेट अथे धइगु भाय् हिलीगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनादीगु ज्याझ्वः, न्ह्यानाच्वंगु ज्याझ्वः खःसा मेगु ज्याझ्वः धइगु चाहिँ व्यक्तित्व म्हसीका, वय्‌कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यायेगु कुतः यानाः थुकथंया ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु ला जुइ हे जुल। थ्व नापनापं हे उखे दुने नं मार्च महिना लच्छि झीसं विशेष यानाः मिस्तय्‌सं समाजय् म्हिताच्वंगु भूमिका, राजनीतिक ख्यः जुइफु, आर्थिक ख्यः जुइफु, सामाजिक ख्यः जुइफु, खेलकुदया ख्यः जुइफु, हरेक ख्यलय् मिस्त च्वन्ह्यानाच्वनादीगु दु। वय्‌कःपिनिगु व्यक्तित्व म्हसीकेगु आजु कयाः मार्च लच्छि यंकाः हे झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु थौं लिपांगु दिं कथं थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। थौं तक थ्व ज्याझ्वः न्ह्याकेत झीत साथ बियादीपिं सकसितं यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया थ्व ज्याझ्वःया बारे खँ ल्हायेमाःसा थौं झीसं थ्व ज्याझ्वः 245गू ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु दौरान दकलय् लिपांगु थौंया पाहां मय्‌जुयात झीसं बारे खँ ल्हायेमाःसा वय्‌कः ताःईनिसें थःत बडी बिल्डिङ अथे धइगु वेट लिफ्टर कथं वय्‌कःयात थःम्हस्यां थःत पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व खः। वय्‌कः खः ननिता महर्जन। लिसें वय्‌कलं यानाच्वंगु योगदान, वय्‌कः खेलकुदय् जीवन, अले वय्‌कलं थ्व बडी बिल्डिङ थुलि तक एचिभमेन्ट हयेत छु छु याये फत, वय्‌कलं गुगु कथंया सिरपाः त्याकादिल, वय्‌कलं गुगु कथं सम्मान जुल, राष्ट्रियता स्वयेगु नजर छु दु, नेपालय् खेलकुदया अवस्था छु दु, थ्व फुक्क थौं विश्लेषण यायेगु आजु कयाः ननिता महर्जनयात झीसं थुगु ज्याझ्वःसं ब्वनातयागु जुल। दकलय् न्हापां वय्‌कःयात लसकुस यायेपाखे वने थ्व WNO-या न्हियान्हिथं ज्याझ्वःसं। ननिता जि, दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वना। लिसें वयाच्वंगु थ्व पाहांचह्रे नखःयात नं छितः भिन्तुना देछानाच्वना। एकदम धन्यवाद। अले खय्‌त ला अले सकसित नं जिगु पाखें ज्वजलपा। हजुर। खय्‌त ला जिं आः पृष्ठभूमि धायेधुन, आः थ्व छिं चाहिँ थ्व बडी बिल्डिङय् थःगु नां छगू इस्टाब्लिस यायेगु निंतिं छिं गु छगू भूमिका चाहिँ गुकथं जुल, गय् यानाः चाहिँ थ्व बडी बिल्डिङय् दुहां वल। एकछिन दाइ, एकछिन। थःपट्टि चाहिँ व गय् यानाः चाहिँ थ्व बडी बिल्डिङ चाहिँ गुकथं न्ह्याः वनाच्वनागु दु, मला, छिं चाहिँ खेलकुद जीवनया बारे थौं छकः यक्व लुमंके माःसा गय् यानाः थौं छिगु खेल जीवन सुरु जुल, खँल्हाबल्हा अनंनिसें सुरु या। जिगु खेल जीवन सुरु जू चाहिँ, खास चाहिँ जि पहिला जिगुपट्टि शारीरिक अस्वस्थताया कारणं यानाः चाहिँ जि थ्व जिम फिल्डय् दुहां वनागु खः मला। अले जिम फिल्डय् धयाः जि थथे छम्ह बडी बिल्डर धयाः चाहिँ जुइ धयाः व सोचं वनागु मखु। जि छम्ह अब फिटनेस बडी यानातयेगु मला, छगू हेल्दी बडी यानाच्वनेगु, स्वस्थ जुयाच्वनेगु धइगु हिसाबं चाहिँ जि जिम फिल्डय् दुहां वनागु खः का। अले अथे जुजुं जुजुं जि अले 2 वर्ष ति जिम याना, एक्सरसाइज त याना, वर्कआउट त जस्तै जुम्बा, एरोबिक्स, अयो यायां चाहिँ, योगा याना, मला स्ट्रेचिङ एक्सरसाइज त याना, यायां वंवं जिमय् चाहिँ छगू गथे जुल धाःसा थ्व मिस्टर काठमाडौँ बडी बिल्डिङ च्याम्पियनसिप, अन चाहिँ झीगु थ्व फर्स्ट लेडिज फिटनेस च्याम्पियनसिप चाहिँ झीगु काठमाडौँलय् याःगु का। अले अन याःगु चाहिँ, जिं ला खासै थ्व जिम फिल्डय् बांलाक मस्यू मला। अले जुन जि याः वनाच्वनागु अन जिम सेन्टर, अन चाहिँ जितः अथे छगू या धयाः चाहिँ छगू प्रोत्साहन बिल मला। हौसला। अले वय् आधारं अले जि चाहिँ रेडी नं मजू गेम म्हितेत। अले रेडी मजू, अले जिगु बडी ज्यू मज्यू जिं सिनं मस्यू मला। अले आः गेमया लागि चाहिँ थथे यायेमाः धयाः अन जि गुरुपिन्सं नं स्यनाबिल। अले आः थ्व चाहिँ आः फर्स्ट टाइम नेपालय् जुइत्यंगु जुयाः चाहिँ जितः गाइडलाइन्स नं बिल अन च्वंपिं दाइपिन्सं मला। सकसियां नं अले गाइडलाइन्स बिल का, थथे यानाः यायेगु, थथे च्वनेगु, आः छंगु बडी चाहिँ एकदम फिट एन्ड फाइन जू धयाः चाहिँ वय्‌कःपिन्सं धयाब्यू कारणं यानाः अले जि अन चाहिँ जे होस्, छेँय् नं न्यना। आः छम्ह जि चाहिँ छगू म्यारिड जुइधुंकूगु जुयाः नं भतिचा थःम्हेस्यां चाहिँ ज्यू हे धयाः छकलं जिं धाये मफुत मला। अले छेँय् वयाः सकसित न्यना चाहिँ ओके धाल। अले अनं चाहिँ जिगु सुरु जूगु का, थ्व बडी बिल्डिङ फिल्ड चाहिँ। गुलि वर्ष न्ह्यःनिसें खँ जुइ, छि चाहिँ थ्व दुहां वनागु चाहिँ खेल जीवनय् दुहां वनागु नं, बडी बिल्डिङय्, वेट लिफ्टिङय् दुहां वनागु चाहिँ गुलि वर्ष न्ह्यःनिसें? वेट लिफ्टिङ धाये मिले मजू थुकेत, मला। छगू फिटनेस। छगू दु नि खँ व, भारोत्तोलन धाइपट्टि व वेट लिफ्टिङ, व छिकपिनि चाहिँ छु पाः? भारोत्तोलन धाउपट्टि चाहिँ अलग्गै जुल। व जस्तै वेट लिफ्ट याना चाहिँ, जस्तै वेट लिफ्ट यु जक ज्या जुल का, थ्व चाहिँ वेट लिफ्ट जक मखु का। थ्व चाहिँ झीगु हरेक शरीरयु बडी पार्ट्सयु चाहिँ एक्सरसाइज याना, मला, फुक्क जिउ झीगु चाहिँ शरीर मेन्टेन याउ चिज खः, मला। भारोत्तोलन र थ्व बडी बिल्डिङ चाहिँ फरक का गेम। अले यक्व मनूतय्सं चाहिँ थ्व चाहिँ वेट लिफ्टिङ याइ, बडी बिल्डिङ याइ, उकथं वेट लिफ्टिङ भतिचा ज्वर लाल धकाः चाहिँ थ्व चाहिँ ग्रास रुटय्, मतलब, मनूतय्सं मथूपिं चाहिँ थ्व न्ह्यसः तइ जुल। थ्व चाहिँ ज्या ला छिकपिन्सं नं व हे याइ, व हे याइ, जिमय् वना व हे वेट लिफ्टिङ याइ खः। अले भारोत्तोलन गेम म्हितीपिन्सं नं व हे याइ, याइ ला व हे खः, मतलब, भतिभति सिमिल्यारिटी दु नि, मतलब। सिनियरिटी व सिमिल्यारिटी दु, तर गथे धाःसा भारोत्तोलन धाल कि हेभी ले वनेगु जुल का। जिमि बडी बिल्डिङय् नं हेभी याइ, मखु ला। तर जिमि मिस्तय्सं उलिमछि हेभी चाहिँ याये माः का थ्व बडी बिल्डिङय्। जुन जिमि चाहिँ सिमेट्री, बडी सिमेट्री मिले याना चाहिँ, जस्तै बांलाका वनेगु जक जुल, भारोत्तोलन धाउ चाहिँ वेट जक लिफ्ट याउ जुल का। थुके चाहिँ इच एन्ड एभ्री चिज झीसं अप टु टेल, मखु ला, फुक्क बांलाक याये माः का। थ्व खास थ्व गय् गेम खः, मतलब, आः मनूतय्सं छु धाइ धाःसा थ्व कासायात चाहिँ भतिचा चाहिँ खर्चालु, थ्व चाहिँ भतिचा शो अफ याइपट्टि, सो स्टाइलिस गेम कथं अथवा स्टाइलिस कासा कसं नं काइच्वंगु दु। थ्व चाहिँ गय् खः, जिं धाइथें खः कि अथवा थुकी व्याख्या छिगु नजरय् अलग्गै दु, गय् खः? थ्व जिगु नजरया हिसाबं स्वयेमाल धाःसा थ्व छगू हरेक मनूत माःपट्टि जस्तै जिम धायेगु जक मखु कि, जस्तै झी एभ्री डे न्ह्याबलें झीत शरीरय् माःपट्टि चिज का, जुन एक्सरसाइज, मखु ला। एक्सरसाइज मयासें चाहिँ झीगु दिन जस्तै स्वस्थ जुइ मखु थें च्वं का जिगु बिचारं। थौंकन्हय् मनूतय्सं जस्तै शो अफ याये व हिसाबं मखु, शो अफ धइगु गथे धाःसा थःम्हेस्यागु बडी बांलाःबलय् ला शो अफ जुइ नि। मखु ला, बांमलाःगु चिजत ला सुनानं शो अफ याइ मखु। तर उइत शो अफ धाये नं मिले मजू। थ्व गेम नेपालयापट्टि कन्टेक्स्टय् खँ ल्हायेमाःसा, छि ला मिसा जुल, मतलब, गुलि न्ह्यःनिसेंपट्टि थ्व चाहिँ छि लगाव ब्यूगु ला चाहिँ मिस्त थ्व कासा थुकथंया गेमय् दुहां वइच्वंगु अवस्था गय् च्वं? छिगु पालय् अवस्था गय् च्वं, आः थ्व लिपांगु अवस्था चाहिँ गुलि ह्यूपाः वःगु मिस्तय्‌पट्टि सहभागिता? एकदमै, जि फर्स्ट यानाबलय् चाहिँ जितः समस्या छु छु वल धाःसा, छगू चाहिँ टु पिसय् शो अफ याये माःगु जुल नि सा थ्व। हजुर। टु पिसय् छाय् धाःसा बडी फुक्कं दय्काः झीसं इच एन्ड एभ्री चिज मसल शो अफ यायेगु धइगु चिज चाहिँ थौंकन्हय् वयाः चाहिँ भतिचा चेन्ज जूगु दु। चेन्ज जूगु गथे धाःसा मेन्टली चाहिँ, ए, थ्व नं छगू नर्मल हे खः धयाः काःगु दु, मखु ला। अले खर्च हिसाबं स्वल धाःसा ला सकसितं नं वये बराबर हे खः, उलि हे नयेमाः, अथे हे सनेमाः, अथे हे यायेमाःगु हिसाबं चाहिँ सकसितं नं ह्यूपाः धयाः थ्व चाहिँ पहिला पहिला छितः चाहिँ गुलि तक थाकु ला, गुलि तक छगू चाहिँ थःगु बडी शो यायेत छिं नं धयादिल, टु पिसय् थःगु चाहिँ बडी शो यायेमाः, थःगु बडी बिल्डर गुगु नं मसल चाहिँ क्यनेमाः, टु पिसय् यायेमाः। गुलि तक उलि छि चाहिँ ग्रहण यायेत छितः गुलि तक थाकु ला, र छि छेँजःपिं र निसें कयाः समाजय् व पचे जुइ मजुइ, छाय् धाःसा झी ला कन्जर्भेटिभ समाजय् वन, उ टाइमय् मला, नेवाः समाजय् दुपिं मनूत संघर्ष याये थाकु ला तिनि। व ला भतिभति ला थाय् थाकुइ नि। झीगु व नं नेवाः समाजय् मला। थाकु, तर जितः चाहिँ फ्यामिली सपोर्ट दु जुयाः चाहिँ खासै जि थाकुक मकया का। थ्व एक त गेम नं थाकु हे गेम, उके माथि झीत थ्व ड्रेस नं थाकुक हे शो अफ याये माःगु जुल, समाजय् मिले मजू कथं वने माःगु जुल। अले व जुयाः भतिचा थाला थाकु ला, तर जितः जस्तै हस्बेन्ड नं फ्यामिली सपोर्ट याःगु जुयाः चाहिँ खासै जि अन थ्यंक चाहिँ सोचे मयाना का, समाजं जितः थथे धाइ, अथे धाइ, मला, जि जजमेन्टया रूपं चाहिँ जि कया मवना का, जितः वं थथे धाइ, जितः वं अथे धाइ, त्यो चिजं चाहिँ जि मयाना जुयाः चाहिँ जि उलिमछि थाकुक चाहिँ मजुल। जितः। फिटनेस धाःगु छु, मखु, फिटनेसया डेफिनेसन बी माःसा, छिकपिं थें बडी बिल्डिङ याःगु जक फिटनेस खः कि, थौंकन्हय् विभिन्न कथंया क्लब ला, व आयो खुले जू, अन नं सुथय् सुथय् जगिङ यायेगु, अन विभिन्न कथंया चिचिधंगु कासा म्हितेगु, स्विमिङ निसें कयाः, व अलग्गै धकाः छगू क्लब थें थौं डेभलप जूगु दु मला। छु खः फिटनेसया डेफिनेसन, अन वनीगु फिटनेस खः कि, छेँय् च्वनाः याये फइगु खः कि, फिटनेसया व्याख्या अथवा छिं परिभाषा बी माःसा गुइत चाहिँ फिटनेस धाये, छु खः फिटनेस धाःगु चाहिँ? फिटनेस धाःगु स्वस्थ जुइगु र फिटनेस जुइगु फरक फरक थें च्वं का जिगु बिचारं। स्वस्थ जुइगु लागि चाहिँ इच एन्ड एभ्री चिज झीसं जस्तै, सुथय् मर्निङ वाक वनेगु, योगा यायेगु, मला, एक्सरसाइज त यक्व दु नि, गुलिं ब्याडमिन्टन म्हितः वनी, गुलिं जस्तै भलिबल म्हिती, बास्केटबल म्हिती, थःथःगु हे छगू गेमय् वनी। तर व फुक्क गेम चाहिँ झीगु स्वास्थ्यया लागि, स्वस्थ जुइगु लागि एकदम आवश्यक चिज खः का। तर फिटनेस जुइगु धइगु चिज चाहिँ जिं थुगु हिसाबं चाहिँ, जस्तै आः बडी त एकदम मेन्टेन यानातयेगु झीपिं आः जस्तै थौंकन्हय् स्वस्थ जुयाः जक नं मगाः, हानं एम्बिसियस जुइ धुंकल नि मनूत अप्वः यानाः चाहिँ। जितः स्वस्थ जुयाः जक मगाः, जिगु शरीर चाहिँ एकदम जस्तै, एकदमै मोडल बडी माः, जितः थय् माः, अय् माः धइगु चिज एकदम मनूत एम्बिसियस जुयाः वये धुंकल छु। व कथं चाहिँ फिटनेस धाःगु चाहिँ झीपिं स्वस्थ प्लस बांलाक थःगु पर्सनालिटी बिल्डअप नं थें च्वं का। अब फिटनेस हासिल यायेत, मला, थौंकन्हय् मनूतय्सं चाहिँ छु याये चाहिँ छिं दु धाःसा नि, विभिन्न कथंया चाहिँ जिमय् वनेगु दु। न्हापा न्हापाया परिस्थिति व आःया परिस्थिति गुलि तक पाः? न्हापा न्हापा नं मनूतय् व उलि तक यानाः फिटनेसय् वनेमाः धइगु दु कि मदु, व कन्सियस न्हापा न्हापा मनूतय्के दु कि आः डेभलप जुया वइच्वंगु चाहिँ छिं ताय्का थ्व फिटनेसया खँ ल्हानाच्वनागु? फिटनेसया हिसाबं जीवनय् तक हे खासै मनूतय्के जस्तै वनेमाः आः तक नं मदु नि। जि जिमि कीर्तिपुरया खँ ल्हाये माल धाःसा चाहिँ आः तक नं जिमय् वनाः एक्सरसाइज यायेमाः धइगु चिज चाहिँ कन्सेप्ट डेभलप मजूनि थें च्वं का। आः जि चाहिँ गुलि तक आवश्यकता खः? व जिमय् वनाः चाहिँ व थःगु बडी स्ट्रक्चर डेभलप यायेमाः गुलि तक आवश्यकता दु गय् खः? एकदम आवश्यकता। थौंकन्हय् जस्तै मनूतय्के पुलिस्याः, जँस्याः, म्हस्याः धइगु चिज यक्व वयाच्वंगु दु नि। मला जस्तै, थ्व सुगर, प्रेसर, जोइन्ट्सत प्रब्लम, यक्व प्रब्लमत वयाच्वंगु जुयाः चाहिँ जिमय् वनाः छम्ह इन्स्ट्रक्टर नाप इन्स्ट्रक्ट यानाः मला जस्तै व एक्सरसाइज जक याःगु तःधंगु चिज मखु नि, तर उकित ब्यालेन्स एक्सरसाइज, ब्यालेन्स डायट मला, अले गथे वनेगु धइगु चिज सीका वन धाःसा चाहिँ व चिज चाहिँ जिमं जक प्रोभाइड याये फइ थें च्वं का जिं स्वयेबलय्। व जुयाः चाहिँ झीपिं फिटनेस जुयाच्वनेगु, अले रोगत मेन्टेन यायेगु लागि नं झीगु जिम चाहिँ एकदम आवश्यक दु थें च्वं का। जिम चाहिँ गथे धाःसा नि यक्व मनूतय्गु धारणा चाहिँ जिं छु धाःसा नि जिम यानाच्वंपिं मनूत अथवा छगू पासापिं नाप खँ ल्हायेबलय् नं वय्कःपिन्सं धायेगु चाहिँ छु खः चाहिँ, गुलि तक सत्य जू, गुलि तक असत्य जू जिं मस्यू, तर छु दु धाःसा नि जिम 2-3 महिना यानाः 1 वर्ष यानाः टोटल कि हानं झनै बडी स्यनीगु, उइत निरन्तर रूपमा न्ह्याबलें यानाच्वनेमाः धायेगु चाहिँ छगू चाहिँ दु। थ्व चाहिँ खः, निरन्तर रूपमा जिम यानाच्वनेमाः खः, व जिं न्हाचः धाइथें बिचय् टोटल कि चाहिँ थःगु शरीर स्ट्रक्चर स्यनीगु अथवा इखे छु कथंया हानि नोक्सान जुइगु व दइगु खः। व अवश्य नं जुइ। छाय् जुइ धाःसा झी जा नयेगु, बै नयेगु थें ला खः नि एक्सरसाइज धाःगु नं। मला। आः जा मनल कि, बै मनल कि, टाइमय् मनल कि झीत ग्यास्ट्रिक प्रब्लम जुइ। मला। जस्तै आः थौंकन्हय् यक्व नं सुगर जुइ, आः जस्तै छुं नं चिज ब्यालेन्सं वन धाःसा तिनि ला व चिज बांलाइ नि। आः एक्सरसाइज नं झीगु इच एन्ड एभ्री पर्सनत छु मचांनिसें बुढाबुढी थ्यंक एक्सरसाइज माःगु चिज जा नयेगु बै नयेगु थें यानाः तुं हे खः का। जिगु धारणा अनुसार चाहिँ, व स्यनीगु कारण चाहिँ छकः चाहिँ, आः जिं 1-2 वर्ष मचां चाहिँ वेट लिफ्टिङ याना अथवा जिम याना जिं थःगु बडी स्ट्रक्चर दयेके धुंकाः चाहिँ व छुं कथं जिं त्वःता वनी कि हानं बडी स्ट्रक्चर स्यनीगु कारण चाहिँ छु खः? व चाहिँ निरन्तर रूपमा यायेमाःगु कारण चाहिँ छु खः? व न्ह्याबलें टक्क च्वनी मखु व? च्वनी मखु, च्वनी मखु। जस्तै गथे धाःसा झीसं एक्सरसाइज यानाच्वंबलय् फ्याट बर्न जुयाच्वनी नि। हजुर। मला। फ्याट बर्न जुइ, अले जस्तै पसिना वइ धइगु झीगु वाटर नं ला झीगु बडीलय् ला एकदम वाटर नं दयाच्वनी, वाटरी बडी त जस्तै आः झीसं एक्सरसाइज यानाः छ्वयाच्वनी व चिज पसिनाया रूपं या युरिनया रूपं, न्ह्यागु रूपं नं छ्वयाच्वनी, मला। अले जब झीसं एक्सरसाइज याइ मखु, व चिज चाहिँ स्टोर जुइ नि छु झीगु शरीरय्। झीगु शरीरय् आः स्टोर मजुइक जस्तै डेली लाइफया पति चाहिँ एक्सरसाइज यानाः व चिज त छ्वयाच्वन धाःसा झीगु न्ह्याबलें मेन्टेन जुयाच्वनी का। व जुया जुल। आः थ्व कासायापट्टि बारे छकः खँ, थ्व बडी बिल्डर धकाः छकः कासा, आः जस्तै फुटबलय् जू खःसा गोल यात कि त्याइ, मला कराटे जू खःसा नका पोइन्ट वल कि त्याइ। थ्व चाहिँ गुलि चाहिँ गोल्ड मेडल धाइ, सिल्भर धाइ, थ्व फर्स्ट सेकेन्ड धाइ, थ्व चाहिँ थ्व ततःधंगु बडी स्ट्रक्चर अथवा बडी स्ट्रक्चर बांलात कि चाहिँ फर्स्ट सेकेन्ड जुइ, थुकी चाहिँ फर्स्ट सेकेन्ड जुइ, जुरी चाहिँ थ्व चाहिँ निर्णय तरिका चाहिँ गय् खः? गु तरिका चाहिँ थ्व फर्स्ट सेकेन्ड जुइ? थुके चाहिँ गथे धाःसा झीगुपट्टि फर्स्टय् स्वयेगु धइगु चाहिँ, थ्व गेम नं यक्व टाइप्स अफ गेम दु का थुके चाहिँ। जस्तै बडी बिल्डिङ जुल। हजुर? इके दुने क्याटेगोरी दु। एकदम क्याटेगोरी दु। जस्तै आः जि चाहिँ डिस्टर्ब जुयाच्वन। जि चाहिँ एथलेटिक फिजिक का मला। जस्तै मोडल फिजिक, बडी बिल्डिङ, यक्व क्याटेगोरीत दु छु थुके। आः जि चाहिँ एथलेटिक फिजिकय् वना चाहिँ, आः जिगु बडी गयो माः ले, एथलेटिक फिजिकया लागि चाहिँ गयो बडी माः धइगु चाहिँ जजपिनिगु ल्हातिइ जुइ छु, जस्तै थयो बडी माः धइगु चाहिँ जिमित बिया दइ मला, जस्तै मोडल बडी धया दइ, मोडलपिनिगु लागि हाई मास क्वालिटी म्वाः का। जस्तै सिमेट्री मिले जुइमाल, टोनिङ जुइमाल। व थें नं तुं आः जिगुपट्टि क्याटेगोरी लाःगुलिं चाहिँ जिके मास नं दयेमाल, जिगु बडी सिमेट्री नं दयेमाल, हिप पोर्सन दयेमाल, अले जस्तै चेस्ट पार्ट, फुक्कं चिज सिमेट्री मिले जुल धाःसा तिनि जस्तै जजपिन्सं थःत नम्बर ब्यू जुइ का। अब सिधै मेपिं मिले जू आधार चाहिँ छु खः? जस्तै व नापे याइगु खः कि, फुक्क मिले जू धकाः चाहिँ छिगु स्वयां अप्वः मिले जू कि, व कारण चाहिँ छु, मेजरमेन्ट जुइ खः कि, छिके चाहिँ व चाहिँ डिफाइन चाहिँ जुइ कि ना? जिमित मेजरमेन्ट नं, हजुर, मेजरमेन्ट नं याइ मला। अले मेजरमेन्ट नं याइ, आः झीपिं थन प्यम्ह न्याम्ह नाप जस्तै छौ गेम म्हितेगु र झीपिं वर्ल्डय् वना म्हितःनिबलय् ला यक्व मनूपिं दइ मला, यक्व खेलाडीपिं दइ। अले व हिसाबं चाहिँ जजपिन्सं हे व जस्तै फुक्कं चिज स्वइ का, व फुक्कं जिमित पहिला हे स्टेजय् न्ह्यः वने न्ह्यः हे जिमित फुक्कं मेजरमेन्ट याइ छु। हजुर। अले व स्टेजय् चाहिँ जुइबलय् चाहिँ अन छगू अचम्म धाइगु, चिकन धाइगु खः कि, व हलुबुलु खः कि, विभिन्न कथंया कलर पाइगु खः कि, म्हे, व पायेमाः व चाहिँ छु पाइगु व चाहिँ? व कलर हे खः, बडीलय् पायेगु हे कलर खः। जस्तै ट्यानिङ यायेगु धाइ मला, उकी कलरत दु। अले व कलर पाइगु कारण चाहिँ जिमिगु जुन मसल्सत दइ नि, व डेप्थ गुलि तक वनेगु दइ, आः व चाहिँ व सी दय्केगु लागि चाहिँ कलर युज याइ छु खास। अले थ्व गेम धाःसा त नेपालय् थुगु अवस्था गथे दु? छिकपिन्सं थ्व गु गेम सुरु यानाबलय्, थ्व कासा सुरु यानाबलय्, बडी बिल्डिङ सुरु यानाबलय्, उगु अवस्था व आः थौंकन्हय् नेपालय् अवस्था गथे दु? थुगु ओलम्पिक कमिटीपाखें खँ ल्हायेमाःसा सरकारं थुइत स्वयाच्वंगु दु कि मदु, विकासया रूपय् खँ ल्हायेमाःसा न्हापांसां विकास जूगु दु कि मदु, इक्विपमेन्ट वाइज खँ ल्हायेमाःसा चाहिँ न्हापांसां इक्विपमेन्ट, वेल इक्विपमेन्ट जूगु दु कि मदु, गय् खः? सरकारी रूपं स्वयावन धाःसा थुकित छुकी छुं नं जस्तै सहयोग नं मखं जिं चाहिँ मला। याउ नं मर्सें च्वं, अले ओलम्पिक कमिटी नं थुइत ओलम्पिकय् मलाः धाइ का, जिमु बडी बिल्डिङ गेम चाहिँ। हजुर, हजुर। जि स्यू आधारं। हजुर। अले सरकारी रूपं चाहिँ छुं नं स्वउ मरु, अले इक्विपमेन्ट्स हिसाबं चाहिँ थःथःपिन्सं हे डेभलप यानाच्वंगु दु का। सुनानं जिमित थ्व इक्विपमेन्ट्स बांलाः धयाः चाहिँ याकू सिबय् नं जिमिसं हे थयो इक्विपमेन्ट्स चाहिँ माः धयाः चाहिँ जिमिसं हे थःपिन्सं हे न्याना हयाः युज यानागु दु का। थुके थ्व गेमं चाहिँ देय्‌या नां चाहिँ पिने हलिंन्यंक थ्वय्‌केत चाहिँ गुलि तक ग्वाहालि याःगु दु? देय्‌या नां मेव मेव गेमं सिबय् थ्व बडी बिल्डिङं चाहिँ हानं यक्व हे झीगु देशत चाहिँ नां चाहिँ तःगु दु का। जस्तै गोल्ड मेडलत हया मला। थ्व गेमं हे यक्व साथ ब्यू थें च्वं का। सरकारं छिगु बारे खँ ल्हायेमाःसा छि चाहिँ Mister Kathmandu body building champion and first ladies fitness champion काठमाडौंलय् चाहिँ छि चाहिँ फर्स्ट नं जुया जुल, सेप्टेम्बर 2016 मला। व दिं लुमंकेमाःसा गुकथं लुमंकादी, व दिं छिगु जीवनय् गुलि तक इम्पोर्टेन्ट खः मला। व नयाँ नं इस्टाब्लिस जूत, ननिता बज्राचार्य अथवा महर्जन धकाः छित म्हसीगु नं व हे खँय् याना खः। थुके श्रेय छित व दिं लुमंकेमाःसा गुकथं लुमंकादी, छि न्हिलादिल, छाय् न्हिलादिल? गेम फर्स्ट टाइम, नेपालय् फर्स्ट टाइम जू। अले उकी माथि जि फर्स्ट हे जुल नि, जस्तै भाग कयु नं फर्स्ट टाइम, छुं हे मसीक भाग कयु जुल मला। थथे जुइ धाल, अथे जुइ धाल, थथे याये धाल, अथे याये धाल, व हे जस्तै छुं हे मसीक भाग काल झन फर्स्ट वय् का मला। प्यारोट हे जस्तै लँ क्यंपिं दु, जस्तै गुरुपिं दु, दाइपिं दु, काठमाडौं जस्तै बडी बिल्डिङ संघय् च्वंपिं दाइपिं दु, नेपाल बडी बिल्डिङ संघय् च्वंपिं दाइपिं दु, जितः ग्वाहालि याःपिं मला, जिगु गुरुपिं दु, अले सकलें दु, तर नं गथे धाःसा, गथे वनी फर्स्ट टाइम 2 पिस फीमाः धाल, व 2 पिसया लागि जि गुलि धाये जुया का मला। गुलि धाये जुया, कलर गन व 2 पिस खँ ल्हानाच्वनाले, इखेपट्टि व गु चाहिँ अन ड्रेस अप या अथवा सो अफ या चाहिँ व 2 पिस चाहिँ अलग कथं जुइ कि झीसं नर्मल्ली छिकपिसं चाहिँ डेली वेयर चाहिँ 2 पिस जुइ, गथे जुइ? झीथाय् नेपालय् चाहिँ जस्तै नर्मल्ली जिं यानाबलय् चाहिँ नर्मल्ली याना, अले जब ब्याङ्कक वनाबलय् चाहिँ जिं अन हे कया का, अन हे अर्डर याना, अन हे दय्के बिया मला। अले थ्व फर्स्ट टाइम गेम जूबलय् ला एकदम थाकु चिज, जि थाकु मचाय् ड्रेस अप याना थाकु चिज दकले थाकु। फर्स्टय् भचा अप्ठ्यारो ला लगे जू खः, अय्सां नं जे होस् गेम खः, जिं छगू टार्गेट ज्वनाच्वना धुन मला। अले उकित ला जिं ला पुरा ला याये माल। अले व हिसाबं चाहिँ आः जि थन तक थ्यन, व गेम याना चाहिँ जि ननिता महर्जन धयाः म्हसीके दत, थौं त, थौं आः दाइपिं नाप थें खँ ल्हाये खनाच्वंगु दु। थ्व हे गेम याना चाहिँ आः जितः थौं सकसियां म्हसीकू जुयाः चाहिँ जितः एकदम खुसी लगे जू। व गय् व क्षण दु मासा व छि फर्स्ट जूगु क्षण मला, व फर्स्ट प्राइज कायेत चाहिँ छिगु यःगु दिशा ग्वाहालि याइपिं मनूत थौं लुमंके माःसा, व दिं लुमंके माःसा गुकथं लुमंके? जिं फुक्कसित लुमंके माः का। उबलय् चाहिँ फर्स्ट टाइम जू जुल। जिगु फ्यामिली, जिगु मांबा, जिगु अंकल, आन्टी, पासापिं गुलि नं दु। जिगु दाइपिन्सं धिमे बाजा सुद्धा ज्वनाः चाहिँ जितः सपोर्ट याःगु खः व टाइमय् मला। जिगु राष्ट्रिय सभागृह गन असिले जूबलय्। जे होस्, अले झीथाय् कीर्तिपुरय् सन स्टार क्लब धाःगु छगू नं दु। अन च्वंपिं किजापिन्त नं अले एकदमै जिं धन्यवाद बीमाः। अन किजापिं नं जिगु दिदीया लागि खः धयाः चाहिँ बाजा सुद्धा ज्वनाः जितः एकदम हौसला ब्यूगु दु। अले अंकल, आन्टीपिं, मांबापिं, पासापिं, दिदीपिं, निनिपिं सकलें जिगु अल फ्यामिली वःगु दु मला जिगु हौसलाया लागि। सकसित नं व टाइमय् चाहिँ आः लुमंकीबलय् चाहिँ एकदम भतिचा इमोसनल नं जुइ, जिमि काय्‌पिं चिचिधिकः चाहिँ तिनि ला। अले काय् उबलय् बिरामी नं जुयाच्वंगु का। अले व हिसाबं सकलें छु बिरामी जूसां वयाः जितः हौसला ब्यूगु दु, जस्तै आः जिं अले सिरपाः नं त्याका मला। व हिसाबं चाहिँ एकदमै खुसी लगे जू, सकसित नं धन्यवाद बी थ्व थनया मार्फत। आः छिगु ला जीवन पार्टनर अथवा लाइफ पार्टनर अथवा छिगु जहान नं चाहिँ थ्व हे फिल्डय् लगे जूगु दु। वय्‌कःया बारे नं छुं भतिचा कनादिसँ। अले वय्‌कःया योगदान छिगु खेल जीवनय् गुकथं दु, व भचा नं कनादिसँ। सकसियां नं मस्यू जुइफु थ्व खँ, थ्व नं थौं जिगु हस्बेन्ड चाहिँ रुदन बज्राचार्य खः। अले वय्‌कः चाहिँ छम्ह बिजनेसम्यान खः। अले बिजनेसम्यान साथसाथै वय्‌कःयात जिम धाल कि चाहिँ मचांनिसें उ इन्ट्रेस्ट धयादी वय्‌कलं। जिगु चाहिँ एकदम इन्ट्रेस्ट चिज खः धयाः चाहिँ वय्‌कः न्हापांनिसें, लः परे जूबलय् निसें वय्‌कः चाहिँ जिम वनादी का। अले ब्याहा जुल, ब्याहा जूबलय् नं वनाच्वन। अले जस थुके आबद्ध जू जुल, अले थुकेत वनेत थ्व गेमय् जितः साथ बीत वय्‌कःया नं तःधंगु ल्हाः दु। जिगु चाहिँ मेरुदण्ड हे धयादिसां नं ज्यू का। वय्‌कः चाहिँ, वय्‌कलं यानाः हे आः थन तक जितः अःपुल। जस्तै जिगु टु पिसया लागि, जिगु लकाःया लागि वय्‌कलं एकदम दुःख स्यू दु का। मतलब, दुःख स्यू धकाः यक्व चाःहिला न्याःगु खः कि? थाइल्यान्डय् वनाः जितः लकाः मिले मजुयाः कन्हय् गेम जुइगु थौं तक मिले मजू। लकाःया भूमिका चाहिँ, लकाःया भूमिका चाहिँ छु जुइ? लकाः नं चाहिँ छु ज्या याइ खः? लकाःया आः छगू चाहिँ स्टेजय् लकाः इजी, थःत इजी माःगु जुल। आः जिगु साइजया थन नेपालय् न्यायेगु मरु का छगू हिसाबं। व जुन गेमया लागि माःगु लकाः चाहिँ साइज जितः तःपाःगु माःगु जुल। अले व जुयाः चाहिँ अले थाइल्यान्डय् कायेगु धयाः जिपिं अन वना। व लँ अर्डर यानाथाय् चाहिँ लकाः नं अर्डर यानातयागु। अले लकाः चाहिँ जितः चिपाःगु लाःगु खः ला, तःपाःगु लाःगु खः ला। वय्कः बहनी हे ब्वाँय् वनाः गन गन वनाः ब्याङ्कक थें न्यागू थासय् वनाः वय्कलं जितः लकां हयादिल। एकदम वय्कःयात चाहिँ यक्व जि थ्व इलय् जिं छितः स्वयाच्वनागुलिं नं खय् त मिस्तेगु उमेर न्यने मते धाइ मला, मिस्तेगु मिजंतय्गु, मिस्तेगु उमेर न्यने मते धाइ। जि फ्रेन्डली इन्टरभ्यू, थ्व फ्रेन्डली वातावरणय् जिं छिगु इन्टरभ्यू कयाच्वनागु जुल। जिं यक्व छितः सिक्क हिस्सा दयाच्वंगु दु, स्वले यक्व मोडल। बरु मोडलिङय् चाहिँ गुबलें इनि इच्छा अथवा मोडलिङपाखे छितः गनं अफर वः, व नं दु कि, व स्वयेबलय् गः बांलाः चट्ट च्वंम्ह मनू चाहिँ छाय् बडी बिल्डिङ वने धाइ छकः छकः अथे आः छिनाप खँ ल्हानाच्वना, आः फिल नं वल। ठीक छ रे। जितः मोडलिङय् धाउ नं दु, तर जितः मोडलिङय् इच्छा चाहिँ मदु का। तर धाउ चाहिँ दु खनी, थ्व क्वेसन जिगु जक मखु, मेपिन्सं नं धाउ चाहिँ दु खनी का। गन वःगु चाहिँ छितः छाय् इच्छा चाहिँ मन्त? मोडलिङय् खासै इच्छा मदु। जि छगू प्लेयर जुया खः, मचांनिसें एकदम जस्तै खेलकुदय् चाहिँ एकदमै झुकाव दु का जिगु चाहिँ। मचांनिसें 5-6 क्लासंनिसें गेम्सत म्हितेगु, गेम्सत भाग कायेगु, अय् चाहिँ एकदम झुकाव दु जुया चाहिँ थुके जस्तै आः बडी बिल्डिङय् जि लाः वःगु जुइमाः का। अले थ्व बडी बिल्डिङ चाहिँ यायेत चाहिँ आर्थिक रूपं चाहिँ गुलि तक थाकु, गुलि तक अःपु? मतलब चाहिँ थ्व कासा लगे जुइ धुंकाः चाहिँ आर्थिक रूपं छि सक्षम जू दु कि मरु? मखु, थ्व एज इच्छाया रूपय् जक थ्व लगे जुइ कि खः? जि चाहिँ इच्छाया रूपं लगे ज्यू फर्स्टय्। आः छगू प्यासनया हिसाबं लगे ज्यू, आः थ्व प्रोफेसनल हे जू वल का आः वया चाहिँ। आः चाहिँ जि थ्व 2018 य् जि जिम खोले याना। 2018 य् मखुत। उके न्ह्यः जि कलंकी नं छगू खोले याना हला। अले व चाहिँ अन चाहिँ जि त्वःता थ्व आः छुट्टै कमलपोखरीलय् छगू झी वज्र ननिताज फिटनेस एन्ड जिम सेन्टर धया जिगु हे नामं, अले छगू चाहिँ भैंसीपाटी खोले यानातयागु दु का। आः चाहिँ प्रोफेसनली हे जुल धायेमाल का। पहिला चाहिँ बडी बिल्डिङ यायेत चाहिँ गन गन यक्व पसलय् खँ, हलिस छेँय् याःबलय् वासः निसः नयेगु, व नं दु, व चाहिँ सिक्क ठीक हे धाइ। धाइबलय् ला छगू निम्न आय दुपिं, निम्न वर्गपिन्सं चाहिँ थ्व कासा चाहिँ छगू म्हगसया रूपय् चाहिँ कासा जक जिल, वय्कःपिन्सं चाहिँ भाका चाहिँ खनी मखु, वय्कःपिन्सं म्हिती धाइ चाहिँ थ्व दिवा सपना खः। दिवा सपना धाःसा याये फइ, छाय् मफइ? झीसं जस्तै आः व जक नयेमाः खर्च ला जुइ नि मला। फिटनेसय् वनाः ध्यबा पुले माला, मला, विभिन्न न्ह्याबलें वयाः ट्रेनिङ ध्यबा पुले माला। यक्व खर्च, मेमेगु गेम चाहिँ थ्व गुलि तक खर्चालु खः थ्व चाहिँ? मेगु गेम सिबें ला यक्व खर्च लगे जू थुके। जस्तै खाना त अथे का, वये ला अझ जिं नं जोडे यायेमाः, नये नं माः, नयेगु तरिका नं माः, न्हि खेँ, ला। ला, खेँ, जस्तै गथे धाःसा, जिमिसं मसल सो अफ यायेगु जुया चाहिँ, मसल्स चाहिँ जिमिगुपट्टि कम मजुइमा धया चाहिँ, शरीरय् च्वंगु मसल्स बढे जुइकेगु लागि, शरीरय् च्वंगु मसल्सत एज it is तयातयेगु लागि चाहिँ जिमिसं व प्रोटिन इन्टेक यानाच्वनेमाली छु। उकिया लागि जस्तै चिकन ब्रेस्टत, फिसत, अले आः थौंकन्हय् वःगु दु आकनं धयादिउ जस्तै बट्टा बट्टा प्रोटिन बट्टात जस्तै अयोपट्टि वासः मला, जितः चाहिँ छु, व वासः ला साइड इफेक्ट याइ कि मयाइ? व छिं याइ मखु, उइत वासः धाइ मखु। व छगू प्रोटिन खः, जस्तै साइन्टिफिकली चाहिँ प्रोटिन एकदम, जस्तै साइन्टिस्टतय्सं पिकनातःगु प्रोटिन खः छु। एकदम मिन याकनं फास्ट डाइजेस्ट जुइगु लागि, फास्ट डाइजेसनया लागि चाहिँ व पिकनातःगु खः छु। व वासः धाइ मखु उकित। झीसं छगू न्युट्रिसनया रूपं कायेगु का। हजुर। थ्व नाप नापं चाहिँ थ्व कासायापट्टि व नेपाः थुगुपट्टि थाय्‌पट्टि बडी बिल्डिङयापट्टि दकलय् महत्त्व बियाच्वंगु हलिं न्यंकयापट्टि देशया खँ ल्हायेमाःसा गु देशं चाहिँ महत्त्व बियाच्वंगु? जस्तै क्रिकेट धायेमाल धाःसा इङ्ल्यान्ड, इन्डिया, अस्ट्रेलिया, इमिसं चाहिँ थुइत बांलाक महत्त्व बियाः न्ह्याकाच्वंगु दु। खय्‌त ला लिपांगु इलय् नेपालं नं न्ह्याका हयेधुंकूगु थ्व इलय्। थथे बडी बिल्डिङ चाहिँ नि राष्ट्रिय खेलाडी रूपय्, राष्ट्रिय खेलया रूपय् छु छु देशं कयाच्वंगु दु कि फुक्कसियां चाहिँ सामान्य रूपय् चाहिँ काइपट्टि कासा खः? थुइत सामान्य रूपमा काइगु कासा ला मखु थ्व, मला, अल ओभर वर्ल्डय् चले जूगु गेम खः। तर थुइत थ्व ओलम्पिकय् जस्तै झी थ्व सरकारं खेलकुद परिषदय् ओलम्पिकय् एड जुइमाः धयागु छगू खँ दु नि। व चाहिँ जिं अफिसियली बांलाक मसिल, मला। व चाहिँ मजू धाइ, तर थ्व बडी बिल्डिङ चाहिँ वर्ल्ड वाइड एकदम बांलाःगु गेम खः। इन्डिया जस्तै आः जिपिं वनीबलय् गुलि, जि फर्स्ट टाइम वनीबलय् 59 कन्ट्री वःगु का। हजुर, हजुर। जस्तै अब हरेक गेमयापट्टि, कासामिपिनि खँ ल्हायेगु खःसा नेपाःया उपस्थिति एकदमै भतिचा बांमलाक कथं, इक्विपमेन्ट वाइज अथवा हेल्थ वाइज, मला व भागया भति चाहिँ हरेक थासय् कमजोरी जुइ धाइ। थ्व बडी बिल्डिङय् चाहिँ छिकपिनि चाहिँ उपस्थिति गथे? मेपिं देशीपिं व बडी बिल्डर व थःपिं नाप कम्पेरिजन याःबलय् चाहिँ, ओहो, इपिं उलिमछि दु, इमिसं चाहिँ उलिमछि यानातःगु दु, जिमिसं चाहिँ याये मफुत धाइ। अय् कथं रिग्रेट, अय् कथं छिकपिं फिलिङ वः कि अथवा मेपिन्सं छिकपिं चाहिँ बांलाः गय् दु? फिलिङ गथे धाःसा झीके नलेज मरु खः, मला। जि फर्स्ट ब्याङ्ककय् वंबलय् जितः अथे जू। नकतिनि धयादीगु थें याना तुं। जस्तै आः इपिं नाप जिं चाहिँ याये फइ ला, जिगु चाहिँ, जिं चाहिँ मेडल हये फइ ला धइगु छगू चाहिँ मला, छाय् धाःसा जिं नं बांलाक मस्यू नि सा। फर्स्ट टाइम, जस्तै काठमाडौंलय् यानाः उके 2 महिना बादय् जि वर्ल्ड च्याम्पियनसिप म्हितः वनेगु धइगु चिज ला अन गथे जुइ छु जुइ, जस्ट ल्याक अफ नलेज धायेमाल का थुकिया लागि चाहिँ। चाहिँ क्लास काः धाइ जिं नि, थ्व खः थें, ओरिएन्टेसन क्लास निसें का ट्रेनिङ ला बिल जिं नि। ट्रेनिङ धया चाहिँ जिमित थथे जुइ, अथे जुइ धया चाहिँ खासै ट्रेनिङ छुं नं मब्यू। जिमित चाहिँ जिमिगु बडी छकः चाहिँ चेक यात, थ्व नेपाल बडी बिल्डिङ संघयापिं अन च्वंपिं जस्तै दाइपिं वया मला। अनं लिपा चाहिँ खासै छुं नं मजू छु, आः ड्रेसया लागि नं थः हे ब्याहा वनेमाल मला। व हिसाबं चाहिँ अन गथे जुइ छु जुइ धया छुं नं मस्यू का फर्स्ट टाइम वंबलय्। अले उके यानाः चाहिँ भतिचा थाकु खः, आकनपिन्सं धाःथें आः नेपालं वनाः चाहिँ जस्तै विदेशं चाहिँ गथे धाःसा यक्व मनूत दइ छु इमि। वं उइत हेल्प, वं उइत हेल्प याःगु खनाच्वं जुल। अले झीपिं थन निम्ह स्वम्ह वनीबलय् चाहिँ भतिचा गथे धाःसा, भतिचा हेपय् याःगु थें फिल जुइगु का थःम्हं विदेशीपिन्सं चाहिँ। हाँ धाइथें छुं हे जस्तै एक त नेपाल कन्ट्री चिधं जुल, मनूतय्सं अप्वः यानाः नेपालं धाल कि सिये मस्यू छु। अले आः व हिसाबं नं जस्तै झीपिं ल्याक अफ नलेज लानाच्वं जुयाः नं थाकु का। आः ला धापू थें मजुल। आः अप्वःस्यां आः जिं स्यू, जिं सेयर यानागु दु मला। अले आः झी थ्व महेश्वर महर्जन दु नि बडी बिल्डर। आः वय्कलं स्यू, वय्कलं सेयर यानाच्वंगु दु। गुलि नं आः जि जक वनागु मखु नि, मेमेपिं नं, जस्तै प्लेयरपिं पिहां वना वयेधुंकल, सेयर याःगु दु। व हिसाबं चाहिँ आः चाहिँ अपाय्सकं जुइ मखुत। मजू थें च्वं का। आः जस्तै थ्यूपट्टि खँ ल्हाये माःसा नं छि उबलय् चाहिँ अन वर्ल्ड बडी बिल्डिङ च्याम्पियनय् नं छि भाग कयादिल। व अन ब्याङ्ककय् भाग काः वनीबलय् चाहिँ छि चाहिँ थर्ड जुल। गुलि पोइन्ट पाः अथवा पोइन्ट पाः खः, सेकेन्ड जुइत, फर्स्ट जुइत, छु कमजोरी छु जुल, फर्स्ट सेकेन्ड अन जुइ मफु कारण छि चाहिँ छु अनुभव याना, छि चाहिँ छितः गथे ताल? जस्तै कि आः थौं मला world champion body building sport physical champion category women's, छु? Athletic. Women's athletic physique. Athletic. इके चाहिँ छि छाय् चाहिँ गन थाय् लाक चाहिँ छि चाहिँ जुल हे त। छि फर्स्ट सेकेन्ड जुइ मफु कारण चाहिँ छु जुल, गन थाय् लाक छु कमजोर थें छि फिल याना लिपा? जि आः थौंलय् वनीबलय् चाहिँ जिगु कमजोरी पार्ट चाहिँ थाइ धया थुइका वया मला। जितः सुनां धाःगु ला मखु, तर जिं अन स्वइबलय् चाहिँ जिगुपट्टि कमजोरी पार्ट चाहिँ थाइ खनेदत का जिगु हिसाबं चाहिँ। अले अन झी उबलय् थन नेपालं जज जुयावंम्ह दाइ नं दु, सुनिल दाइ। वय्कलं नं छंगु चाहिँ भतिचा थाइ कमजोरी खनेदु धया वय्कलं नं धयादिउ जुल। अले जि थःम्हं थः नं फिल जुल। जस्तै जिगु थाइ भतिचा जस्तै कटिङ त सी मरु नि सा, फर्स्ट सेकेन्ड पिनिगु तुलनाय्। अले गुलि डेप्थय् जिगु मसल्स गुलि डेप्थय् वनेमाः व डेप्थय् नं मवं धया चाहिँ जिगु फिल याना वयागु का उबलय् चाहिँ। थ्व आः लिपा छि चाहिँ हानं चाहिँ थुकथं फर्स्ट सेकेन्ड हयेगु अवस्था दइकि मदइ, छिं गुलि तक छु ज्या याये मानि गय् खः, छिगु आः योजना गुकथं न्ह्याः वनाच्वंगु दु, थ्व कासाय् छिं चाहिँ याये मानि ज्या चाहिँ छु छु दु? जि कासाय् चाहिँ फर्स्ट तक हये धया जि मतिइ यानागु खः मला। अले 17य् वना चाहिँ जि सेकेन्ड मेडल ज्वना वया। खास चाहिँ फर्स्ट मेडल हे काये धया वनागु खः। उबलय् चाहिँ फर्स्टय् वइ धया नं छगू मनय् च्वनागु, तर सेकेन्ड वल। उके नं खासै जि नर्भस जू या अनसेटिस्फाइड जू अथे चाहिँ मजू मला। जि थर्ड मेडल नं जिगु फर्स्ट मेडल हे हिसाबं जि एप्रिसिएट याना वयागु दु। सेकेन्ड मेडल नं जिगु फर्स्ट मेडल हे हिसाबं एप्रिसिएट याना वयागु दु। छगू चाहिँ फर्स्ट मेडल वल कि थःगु राष्ट्रया गाना जस्तै, राष्ट्रिय गाना हाय्के खने, व छगू हाय्के मास्ति खः मला, हाय्के मखन। व हिसाबं आगामी दिनय् चाहिँ जि गेमय् धया चाहिँ सोचे मयाये धुन, छाय्धाःसा जिगु आः फ्यामिली थःगु मस्तय्त जि टाइम बियाच्वना, अले जिगु आः जि थःगु प्यासनत प्रोफेसनली नं यने धुनु जुया चाहिँ जि गेमत चाहिँ भतिचा सिरियसली मकया का। आः जि थःगु ज्याइत हे भतिचा लगाव बियाच्वनागु दु का। अझै व गेमप्रति चाहिँ छि चाहिँ न्हापांगु गेमप्रति मोह दु, आः चाहिँ ज्याप्रति धाःसा भचा आर्थिक रूपं थः सबल जुइ धइगु कथं चाहिँ उ कथं भावना वःगु खः अथवा गय् खः? व नं खः। छगू आः छाय् धाःसा थःम्हेस्यां कमाय् यानाः मला थःम्हेस्यां म्हितेमाःगु थासय्, आः जस्तै जिगु आर्थिक स्थिति बल्लाःसा तिनि ला जिं म्हिते फइ नि। मला, व हिसाबं नं आः जि छगू आः जिम नं थःम्हेस्यां खोले यानागु जुया चाहिँ भतिचा आर्थिक रूपं नं भतिचा थाकुयाच्वंगु जुया गेमय् चाहिँ भतिचा जिं सोचे मयानि का। अय्सा नन्दिता बज्राचार्यं गु पहिला चाहिँ अथवा महर्जनं गु चाहिँ पहिला चाहिँ थ्व कासाय् चाहिँ नेपाःयात चाहिँ पदक हइच्वं, उ कथं पदक जिमिसं आशा मयाःसां ज्यू, थ्व छु अभिव्यक्ति कथं? अपाय्‌सिनं धयादी मते। जि मफुसां जिगुपट्टि ल्यूल्यू वइपिं मेपिं खेलाडीत जन्मे जुयाच्वंगु दु, मला। अथे यानाः चाहिँ सोचे यानादी मते। जि जस्तै, आः जस्तै थ्व जि सोचे मयाःगु चिज जुल नि। छु धाये फु लिपा जि हानं भाग कयाः हानं फर्स्ट नं हये फु। मला, तर अपाय्‌सिनं सोचे यानादी मते, निराश चायादी मते आकन। निराश, जहाँ इच्छा त्यहाँ उपाय धाःथें, अझ थ्व अले मंगोलियाय् जूपट्टि व बाखं, जस्तै उले उले छि सेकेन्ड ज्या जुल, थ्व नोभेम्बर 2017 युपट्टि खँ ल्हानाच्वना, उले सेकेन्ड ज्या जुल। व अनयुपट्टि इन्भाइरोमेन्ट, अनयुपट्टि माहौल कना कनादिसँ न गथे जुल? अनयु माहौल चाहिँ जितः एकदम जे होस्, आः जि फर्स्ट टाइम ब्याङ्कक पटायालय् वना, जि जुन, जि एकदमै मस्यूम्ह थें च्वना वयेमाल, मस्यूम्ह थें जुइका वयेमाल, तर जि अन वंबलय् चाहिँ जि फुक्क प्लेयर्सपिं नाप फ्रेन्डली हे जुया वया का। अन इमिसं नं एप्रिसिएट यात, अन च्वंपिं खेलाडीपिन्सं नं मला, जस्तै गिफ्ट आदान प्रदान जुल, जे होस् रमाइलो जुल। अन चाहिँ खासै ब्याङ्कक पटायालय् फर्स्ट टाइम वनु जुया नं जुइ फु। सेकेन्ड टाइम झी मंगोलिया वंबलय् चाहिँ बांलात का, जे होस् नेपालं वइ धाइबलय् एकदम एप्रिसिएट यात का। आः थ्व, थुके, थ्व कासा विकास याना वंसां सरकारयात फाइदा जुइ कि मजुइ, सरकारं थुके लगानी यायेमाः कि म्वाः, छिं सरकारयात सल्लाह सुझाव बीमाःसा अथवा थःगु खँ थौंया थ्व मार्फत, थ्व दबू मार्फत प्वंकादीमाःसा गुकथं प्वंकादी, सरकारी भूमिका चाहिँ थ्व कासा थाहां च्वय् यंकेत चाहिँ छु जुइ फु? निगू न्ह्यसः, च्वय् यंकेत छु जुइ फु व यायेमाः कि म्वाः? सरकारं एकदम यायेमाः खेलाडीपिनिगु लागि। अले झीगु नेपालय् चाहिँ छगू सरकारं चाहिँ छगू जिमखाना तक नं दय्कातःगु मरु का, मला। छगू हिसाबं व दय्केमाः थें च्वं। अले थ्व आर्थिक रूपं सहयोग ला माःगु खः। आः जिं ब्यूसा ज्यू धायेगु सिबय् नं सरकारपिन्सं सीकाः ब्यूसा बांलाः का। तर ब्यू चाहिँ मरु का नि। जिं स्यू हिसाबं। छिकपिनिगु लबिङ, छिकपिन्सं चाहिँ यायेमाःगु व भूमिका उकथं मरु खः कि छिकपिन्सं चाहिँ सरकारयात घचघच याये मफुगु खः कि गय् खः? थ्व प्लेयरं घचघच यायेगु चिज मखु, मला। प्लेयर एसोसिएसन दइ नि छिकपिनि। जस्तै एसोसिएसन दु, एसोसिएसन जस्तै नेपाल बडी बिल्डिङ एसोसिएसन दु, काठमाडौँ बडी बिल्डिङ एसोसिएसनं चाहिँ जस्तै घचघच यात धाःसा चाहिँ सरकारं नं स्वइ जुइ। अनयापिन्सं यात धाःसा बांलाः का। झीपिं प्लेयरपिन्सं ला छु आः वनाः खँ ल्हायेगु ला खँ जुइ मखु। छगू संघं चाहिँ यात धाःसा चाहिँ बांलाः का। जुयाच्वंगु दु कि मरु? व चाहिँ जिं बांलाक मसिल का। न्हापा ला खँल्हाबल्हा जू चाहिँ स्यू मखु ला। आः गथे जुयाच्वन, गथे चाहिँ जिं नं बांलाक मसिल का थ्व चाहिँ। थ्व न्हू जेनेरेसन, छगू चाहिँ फिटनेस क्लब अथवा फिटनेस थाय् खोले यानाः न्हू जेनेरेसनत थुके दुहां वयाच्वंपिं, छगू उत्पादन यायेगु ख्यलय् छिगु योगदान जू जुल मला। गय् न्हू वयाच्वंपिं अवस्था गथे दु, वय्कःपिं गुलि तक उत्साहित दु, वय्कःपिन्सं चाहिँ देय्‌या निंतिं चाहिँ थुकथं पदक हयेगु निंतिं, उपलब्धि हासिल यायेगु निंतिं चाहिँ वय्कःपिं अग्रसर दु कि मरु, छु दु थौंकन्हय्‌पिनि अवस्था व न्हापा छिं यानागुलिइ गय् छ? जिं यानागुलिइ जिं चाहिँ अन जिम, जस्तै जिम सेन्टरय् जितः धयाः चाहिँ जिं सिल मला। जब जिं म्हिता, ए थन झी नेपालय् नं थज्याःगुपट्टि गेम दु खनी का धयाः उत्साहित जूपिं, जस्तै मोटिभेट जुयावःपिं मला यक्व दु। जि थः हे खोले यानाबलय् चाहिँ जि थें हे जुइ। जस्तै जि थें हे जुइ धयावःपिं यक्व दु का। जि छम्ह जस्तै आः मेम्बर धायेमाल, अन मेम्बरत चाहिँ जि एकदम जस्तै न्वःमछिसे च्वं का, वय्कः जि थें जुइमाल, छाय् धायेधुन, आः फ्यामिली, जस्तै हस्बेन्ड वाइफया प्रब्लम नं जुइफु, मला। आः हस्बेन्डयात भतिचा नेग्लिजेन्सी याःगु नं जुइफु। अनयात चाहिँ 3 महिना चाहिँ जि आकन हे जि जुइ धयावल छु। अले जि छाय् अय् सिरियसली छाय् अथे याना वयो? ला, थ्व यायेत बिस्तारं याना वःसां ला धया धया। मखु, जि याये याये, 3 महिना चाहिँ जिगु बडी चेन्ज याये धया धाल। ज्यू, जिं हेल्प यानाबी, जि फक्व जिं हेल्प यानाबी धया धया। अले जि अनयापट्टि ला बायोडाटा कायेमाल। आकन छु यानाच्वनागु, गथे, छं मस्त ग्वःम्ह दु धया चाहिँ न्यनाबलय् चाहिँ मचा बल्ल गुलि 5 महिना कि 6 महिना दुम्ह का। अले मचा 5-6 महिना दुम्हय्सं आः थन 3 महिना जि शरीर दय्केगु धया अथे याना मज्यू, पहिला 2 वर्ष तक मचायात नि पहिला स्व, अले हानं वा धया जि अथे याना धया छ्वइ छु। अले उबलय् चाहिँ निम्ह वःगु क्लाइन्ट्स अथे याना। अले लिपा लिपा नं वल। अया, थुके चाहिँ फिटनेसय् लगे जू, आः जि धुंकाः चाहिँ जिं खनागु हिसाबं यक्व दु का। मनूतय् जस्तै शरीर दय्केगु, बांलाकेत सकसित नं यइ नि, बांलाइ धइगु चिज ला सकसित नं यइ नि। बांलाकेत फिटनेस वनेमाः, थौंकन्हय् ब्युटी पार्लर वना का। ब्युटी पार्लर धइगु चाहिँ क्षणिकया जुल, व एकछिनया लागि झीसं झीपिं बांलाकेगु जुल। एक्सरसाइज धइगु चाहिँ झीपिं न्ह्याबलें बांलाः, मेकअप हे यायेमाः छु। हल्का जस्तै सनस्क्रिन लोसन जस्तै सन बर्न जुइ धया चाहिँ भतिभति यायेमाली। तर जिगु हिसाबं मेकअप यायेमाःके बांलाकेत चाहिँ एक्सरसाइज हे यायेमाः। तर आकनं छगू सीकादिसँ, मेकअप याः वनेथाय् नं बांलाक लः त्वँ, बांलाक एक्सरसाइज या नं धया हइ छु। व ज्या चाहिँ एक्सरसाइज एकदमै इम्पोर्टेन्ट का। छगू खँ जिं थुसा न्ह्यःयागु बिहिबार नं आइशा शाक्य, वय्कः नाप नं जिं खँ ब्याकल नं मचा दये धुंकाः नं कासाय् चाहिँ वय्कः नं उलि हे सक्रिय मला। आः छिगु बाखं न्यनेबलय् छिनाप खँ ल्हानाच्वंबलय् नं मचा जुइ धुंकाः नं, ब्याहा जुइ धुंकाः नं दु। मिस्त चाहिँ शारीरिक रूपं चाहिँ सक्षम जुइ मखु, मस्त दये धुंकाः चाहिँ थाकु कि धकाः धाइ। व न्ह्यसः जिं वय्कःयात तयागु खः। थ्व हे न्ह्यसः जिं छितः चाहिँ गय् खः, ठीक हे लिसः छिपाखें चाहिँ गुगु थवइ। उल्टो थाकु, ब्याहा जुइ धुंकाः मिस्तय्सं शारीरिक रूपं थथे थथे गेमय् भाग कायेगु थाकु अःपु गय् खः, शरीर सक्षम दइच्वनी, उलि तक स्टामिना दइच्वनी? स्टामिना सकसिके नं दइ, तर गथे धाःसा गेम म्हसीका वनेमाल। मस्त दये धुंकाः झीपिं याये फइ मखु धयागु छगू सोच खः छु। व सोचत चाहिँ झीसं चेन्ज यायेमाः का, छाय् मफइ, मिस्तय्सं नं याये फु नि। व सोच डेभलप याना वन धाःसा मिस्तय्सं याये मफइ मखु, मस्त निम्ह स्वम्ह, आः जिं हे खनागु दु कि जस्तै थः मस्त 10 खंपिं तक वयाः मला झीगु जिमय् याना, बडी मेन्टेन याना, यानाच्वंगु दु। जस्तै ब्याक पेन जुयाः एकदम व झी मेरुदण्डया सर्जरी याये धुंकूपिं चाहिँ एक्सरसाइज याना मिसपिं छु, एक्सरसाइज याना बःलाकाच्वंगु दःसा छाय् याये मफइ? याये फइ। मिस्तय्सं मस्त दयाः याये मफइ धइगु चिज थःगु छगू अल्छीपिन्सं सोचे याइगु थें च्वं का व। अल्छीपिन्सं प्लस चाहिँ छगू जस्तै झी एकदम टार्गेट तयाः झीपिं वन धाःसा न्ह्यागु नं याये फइ छु। मिसपिन्सं जक याये मफइ धइगु चिज चाहिँ जुइ मखु थें च्वं का। आः थ्व न्हू वःपिं चाहिँ दुहां वःपिं, ठीक हे चाहिँ दुहां च्वंपिं चाहिँ वय्कःपिन्त छिं सल्लाह सुझाव छु बियादी, वय्कःपिन्त छु छु यायेमाः, थ्व कासाय् चाहिँ सफलता हासिल यायेगु निंतिं छिं थें चाहिँ इन्टरनेसनल रूपं चाहिँ थ्व एवार्ड कायेगु निंतिं, पदक त्याकेगु निंतिं चाहिँ वय्कःपिं चाहिँ छु छु खँ बिचाः यायेमाः, थःत गुकथं चाहिँ ढाले यानाः चाहिँ थ्व गेमय् दुहां वयेमाः गय् खः? फर्स्ट चाहिँ थ्व गेमय् दुहां वयेगु लागि चाहिँ झीगु भिजन चाहिँ ब्रोड जुइमाल खः। जस्तै जि थ्व गेमय् वनेगु धयाः चाहिँ छगू टार्गेट तयेमाल। व भिजनत चाहिँ झीसं ब्रोड याना तयेमाल। अले व गेमया लागि छु छु चिज माः ले? व ध्यबा दयाः जक याये फइगु, मला, नये खनाः जक याये फइगु धइगु चिज नं मखु छु। आः उकिया लागि पेसेन्स, थःम्हं धैर्यता गुलि तक तये फु, मला, स्याक्रिफाइस याये फयेमाल। आः जस्तै म्यारिड मजूनिगु खःसा ठीक जू, थःगु टाइम एकदम फुल्ली बी फइ। म्यारिड जुइगु खःसा फ्यामिली, थः मचाखाचा फुसित नं तयाः, उके स्याक्रिफाइस थःम्हं गुलि तक याये फु, व स्वयेमाल। थः गुलि तक एटेन्टिभ जुइ फु, एटेन्सन जुयाच्वने फु व चिजय्। मला। अले छगू कन्सियस जुइमाल, डिसिप्लिन दयेकेमाल, अले डेडिकेसन। थ्व फुक्कं दत धाःसा झीसं चाहिँ एकदम न्ह्याबलें थःगु चाहिँ पदक हासिल याये फइ फइ का। व नाप नाप व मनू आर्थिक रूपं नं सक्षम जुइमाल। यदि आर्थिक रूपं सक्षम व चाहिँ थ्व गेम चाहिँ उयो निंतिं जि धाइ दिवा सपना जुइ फु का मला। आर्थिक रूपं सक्षम जुयाः थ्व चिजय् वयेगु धयो व जक नं कन्सेप्ट बांलाःगु चिज मखु। जस्तै आः जिम वये फुम्हेसं भरिभरि ला खर्च याये फइ फइ नि मला। तर एकदमै व जस्तै थःम्हं फये मफय्क ला थ्व गेम सुं नं जुइ फु नि, छितः स्वयाः थ्व झीगु खँल्हाबल्हा स्वयाः नं, ओहो, जितः नं जिम याये मास्ति धाल। उइल इच्छा चाहिँ दु, तर आर्थिक रूपं सक्षम मजुल ला, व झीगु थ्व इन्टरभ्यू स्वये बाहेक वय्कः मेगु विकल्प दइ मखु नि। मेगु नं दइ नि, आर्थिक रूपं थाकु खः, थुके जस्तै ध्यबा मरुपिन्सं याये धइगु चिज ला खर्च गुलि तक जुइ? छिगु चाहिँ थःगु शरीर मेन्टेन यायेत मासिक रूपं खर्च न्यने माःसा छिगु गुलि खर्च जू? मासिक रूपं ला, आः थौंकन्हय् थ्व महंगी जुया वयेगल ला। मासिक रूपं जि थः पर्सनली जुगे वनी जि 50-60 हजार थ्यनी जि। व 50-60 हजार नेउ जक खः कि? नेउ जक, नेउ जक। महिनाय् 50-60 हजार छिं नयादी का मला। गुम्हेसिया चाहिँ महिनाय् 50-60 हजार इन्कम हे दइ मखु, 50-60 हजार नेउ। व नेउ, आः जस्तै वय् ला थाकु छु थ्व गेमय्। आकनं धयादिल नि, छकः आर्थिक रूपं वये फइ मखु धाल कि भचा वइपिन्त नं फ्रस्ट्रेसन जुइ छु। अथे चाहिँ धायेबलय् मिले मजू का। अवश्य नं, थ्व न्ह्यइपुसे च्वंगु खँल्हाबल्हा झीत फेसबुक मार्फत, WNY आधिकारिक पेज फेसबुक मार्फत नं झीत स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जिं सम्बोधन यानाच्वना। छुं कथं न्ह्यसः दुगु खःसा तयादिसँ। थुकथं हे झीत थन विभिन्न कथं म्यासेज वयाच्वंगु जिं सःसिकथं ब्वनाच्वना। हरेक हिरिकिन महर्जनं चाहिँ, महर्जनं ज्वजलपा धयादीगु दु, हिन वैद्य ज्वजलपा धयादीगु दु, अमन महर्जनं नमस्ते धयादीगु दु, मिर्या रियाज्यूनं चाहिँ प्राउड अफ you sister धयादीगु दु, रचना महर्जनं वाउ वाउ धयादीगु दु, रूप तारा तुलाधरं स्वयाच्वंगु दु, प्रदीप तुलाधरं very information and live interview, congrats both host and guest धकाः धयादीगु दु। थुकथं म्यासेज झीत वयाच्वंगु दु, छिकपिनिगु छुं कथं न्ह्यसः फेसबुक मार्फत तयेगु दुसा नं तयादिल थौंया पाहां मय्जुयात। लिसें जुम मार्फत झीत ज्वाइन जुयादीपिं सुकथंया पाहांपिन्सं नं थौंया थ्व खँल्हाबल्हाय् थःगु न्ह्यसः तयेगु मन दु खःसा ल्हाः ल्ह्वनाः न्ह्यसः तयादीत जिं इनाप यानाच्वना। थ्व इनाप नाप नापं छम्हेसिनं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, हिसिला शाक्य बज्राचार्यं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, छितः न्ह्यसः तयेगु निंतिं। हिसिला, जिं थःगु माइक व क्यामेरा अन यानाः न्ह्यसः तयादीत नं जिं इनाप यानाच्वना। हस्, जि ज्वजलपा। क्यामेरा चाहिँ अन यानादिसँ, ताकि थःगु परिचय बियादिसँ। क्यामेरा चाहिँ अन याये मखुत, न्ह्यः न्ह्यः थें जुइ धुंकल। हजुर, हजुर, हजुर। अय्सा थःगु म्हसीका ब्यू, अले चाहिँ अले न्ह्यसः तयादिसँ। ज्वजलपा, नन्दिता ज्वजलपा। जि छिगुपति पत्र पत्रिका यक्व बांलाःपति समाचार दक्वं गर्वया ला, राष्ट्रिय गर्वया रूपय् स्वयाच्वनागु ला खः। तर थौं प्रत्यक्ष रूपं छिगु ख्वाः थन जुम मार्फत खनाबलय् सिक्क लय्ताः वल का द। अले छितः छगू जितः छुं, हजुर, लसकुस। अले छुं न्ह्यसः तये मास्ति वल धाःसा, थ्व जिमयुपति नि यायेगु सन्दर्भय् अले गु झी प्रोटिन त झी सप्लिमेन्ट कयादी जिं नि ला वल, पकाये मला। अले व कयादीबलय् प्रोटिन लेभल त ला झीगु आः बडीया लागि दु नि, जस्तै आः भाइटल अर्गन्सतय्त दु नि उकिं इफेक्ट यानाच्वंगु दु वा मदु धइगु चिज, छिकपिन्सं ला व गुलि मतलब, बडीले चाहिँ ल्याब टेस्ट अय्‌पति चाहिँ होला यानाच्वनादिया ला कि मखु ला, उकिं छुं असर लाइबलय् थः प्रिकसन कायेत हानं उकित चाहिँ रिड्युस यायेगु, सप्लिमेन्ट वा मखु ला, व त्यो कन्टिन्यू याये अय् उकथं यानादिया? जिं चाहिँ थ्व सप्लिमेन्ट हरेक चिज, जस्तै सप्लिमेन्ट जक मखु, जिगु एभ्रिडे डायटयुपति चाहिँ नेउ गथे नेउ धया चाहिँ जिं न्युट्रिसन डाक्टर नाप सल्लाह याना जक जिं कायेगु जुइ का। छाय्‌धाःसा जि नं छम्ह पर्फेक्ट, जि खेलाडी जुल धायेवं जिं फुक्कं चिज मस्यू। अले थ्व प्रोटिन इन्टेक यायेगु, हरेक सप्लिमेन्ट्स इन्टेक यायेत जिं न्युट्रिसन नाप कन्सल्ट याना जक याना का। अले व 6-6 महिना जिं यानाच्वनागु का। अवश्य नं वय्‌कः न्ह्यसः क्वचाये धुंकूगु जिं आशा भलसा नं जिं कयाच्वनागु जुल। नन्दिता जी, थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनाबलय् छिगु थ्व गेम नाप सम्बन्धित खँल्हाबल्हा न्ह्याकाच्वनाबलय् चाहिँ आः छि भविष्यलय् चाहिँ छिं व न्हाचः धयागु थें चाहिँ छि व फिटनेस जक सम्बन्धित जुया वनी अथवा मेगु कथंया थ्व चाहिँ अझ छित चाहिँ ऊर्जा बीगु कथं, अझ छित चाहिँ छि खेल जीवनय् अझ छगू कथं पदक थप यायेगु कथं छि न्ह्याः वनेत्यनी खः अथवा छिं न्हाचः धयागु थें थुके जक सम्बन्धित जुया चाहिँ जुइगु गय् खः? लिपांगु योजना चाहिँ छु दु छिगु? जि चाहिँ छम्ह ऊर्जाया कथं छगू मोटिभेटरया रूपं चाहिँ जितः वनेमास्ति वः मला। छाय्धाःसा जि छम्ह जस्ट फर्स्टय् जि सकसित नं बडी बिल्डिङ थ्व गेम छु धयाः म्हसीके धुंकाः जि छम्ह ऊर्जाया रूपं वने दःसा चाहिँ बांलाः थें जितः लगे जू का। जितः अथे यानाः वनेमास्ति वः मला। अले सकसित नं थःम्हेस्यां स्यू चिज चाहिँ सकसितं स्यनेमास्ति वः, व हिसाबं जि जिम नं खोले यानागु खः। अले आः थ्व जस्तै यक्वस्यां मस्यूनिगु जुयाः चाहिँ गेमय् जक मखु कि, जस्तै गेमय् वनेमाः धयागु चिज मरु मला। थ्व चाहिँ एभ्री डे लाइफय् चाहिँ एकदम इम्पोर्टेन्ट चिज जू जुयाः चाहिँ सकसित नं फिटनेसया लागि एक्सरसाइज या धयाः चाहिँ जितः सकसित नं आह्वान चाहिँ यायेमास्ति वः का। हजुर। आः थ्व नन्दाजी, यदि थ्व बडी बिल्डिङय् मवःसा छि चाहिँ छु फिल्डय् दइ जुइ, छि चाहिँ छु यानाच्वंगु दइ, जिं न्हाचः धाःथें चट्ट चट्ट च्वंम्ह मनू, मोडलिङ यानाच्वंम्ह टप हिरोइन जुइ खः कि गय् खः? मोडलिङ हिरोइन ला जि मखु, जि छम्ह बिजनेसम्यानया वाइफ जुयाः चाहिँ, छम्ह बिजनेस वुमेन जुयाच्वना जि। जि आः नं बिजनेस वुमेन हे खः, जस्तै वय्कःयात जि हेल्प यानाच्वनागु दु, जस्तै वय्कः बिजनेसय् आबद्ध नं जू, प्लस जि आः थ्व जिम फिल्डय् नं आबद्ध जू जुल। जि छुं ज्या यदि बडी बिल्डर मखु धयागु जूसा चाहिँ जि छम्ह बिजनेस वुमेन धयाः सीके खनी का आकनपिन्सं। यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना। अले ज्याझ्वः लिपा चरण थ्यनेगु दु। थौं ज्याझ्वः झीसं थ्व गु मिस्तय्गु प्रतिभा न्ह्यब्वयेगु, अले वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यायेगु थ्व ज्याझ्वःया झी लिपांगु दिं न्ह्याकाच्वनागु थुगु ज्याझ्वलय् थौं थ्व बारे जिं छिगु बारे खँ ल्हानाच्वनागुलिं थ्व कासा बारे सम्बन्धित ज्या न्यने ल्वःमंगु, छिगु व्यक्तिगत जीवन बारे जिं न्यने ल्वःमंगु, छितः थ्व प्लेटफर्मय् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन, WDB न्हियान्हिथं ज्याझ्वःसं थःत प्वंके मास्ति वःगु नुगः खँ छुं दुसा नं प्वंकादी फइ लिपांगु इलय्। ज्यू, एकदम। छु दु, छिगु जिं न्यने ल्वःमंगु, छितः धायेमाःगु नुगः खँ छुं दु? आकन ल्वःमंगु छुं हे मरु थें च्वं, झन अप्वः जितः न्यना क्वेसन त न्यंगुलिं जितः चाहिँ थः एकदम खुसी लगे जू का। डिफरेन्ट क्वेसन न्यना चाहिँ जितः एन्सर डिफरेन्ट डिफरेन्ट बी दुबलय् एकदम खुसी लगे जुल का। न्ह्याबलें छगू हे क्वेसन न्यनी छु अप्वःसिया। अले आः थौं चाहिँ भतिचा डिफरेन्ट जिं क्वेसन थौं चाहिँ छिनाप खँल्हाबल्हा यायेबलय् भतिचा चाहिँ आउट अफ ट्र्याक छिगु मेगु क्वेसन त न्यना चाहिँ मन छिगु खेल जीवन उजागर जुइमा, मेगु नं खँ उजागर उ कथं जिउ। हजुर, एकदम एकदम खुसी लगे जुल का। आकन थौं क्वेसन याना चाहिँ जितः एकदम खुसी लगे जुल। जस्तै जितः धाये मास्ति चिज त जिं धाये धुन आः तक मला। मेगु ला आः छु, सकसित नं जिं thank you ब्यू जक जुइ। जस्तै आः थ्व काठमाडौं बडी बिल्डिङ, नेपाल बडी बिल्डिङ संघ, अले आः थ्व WBBF world body building संघ, अले आकनपिं जस्तै आः जितः सकसित नं म्हसीकेत लँ तया ब्यूपिं आकन दाइपिं मला। अले झी थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनत नं थौंया पाहां यानाः जितः नवाकी ब्यू जुया चाहिँ एकदम एकदम दुनुगलंनिसें एकदम धन्यवाद बी मला। हानं हानं जिं थथे बांलाक आकनपिनिगु चाहिँ, आकन न्हाचः याकनं फ्रस्ट्रेसन जू खन का। जिमिसं चाहिँ अष्ट जुयादी मते मला। जि हानं बांलाः हे चाहिँ हानं हानं बांलाः ज्या याना। ज्यू कारण दु छि उलिमछि चाहिँ जीवनय्, कासा जीवनय् बांलाक उपलब्धि यानादीगु आः व चाहिँ मयाःगु कथंयागु अभिव्यक्त वयेगु जिपिं थें याःपिं छिकपिं छिनाप यःमिपिं, जिमित यःपिं मनूत ला भतिचा फ्रस्ट्रेसन जुइ जुल। अय्‌जूगुलिं सल्लाह सुझाव जिगु व्यक्तिगत उलि WNO पाखें छु दु धाःसा नि, थुकथं छि कासा जीवनय् न्ह्याबलें लगे जुयाः थःगु पद त्याकेगु लँपुइ न्ह्याबलें छि न्ह्याः वनादिसँ। गुबलें नं थःगु पद लँपु चाहिँ विचलित मजुइमा धइगु कामना ज्याझ्वलय् नं यानाच्वना। यक्व यक्व धन्यवाद। अले आकनपिनिगु सुभाय्, आकनपिन्सं ब्यूपति आशीर्वाद न्ह्याबलें जितः लगे जुयाच्वनेमा। जि न्ह्याबलें थाहां वने फयेमा, न्ह्याबलें थ्व ज्यायात सफलता हासिल यानाः आकनपिन्त जि क्यने फयेमा धइगु चाहिँ जिगु नं इच्छा दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थौं थ्व झीसं गु थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु, छिं थःगु मू ई जिमित बियादिल, थःगु खेल जीवनया बारे जिमित कनादिल। यक्व यक्व सुभाय् दु। लं च्वनादिसँ, छि थःगु जिम अफ यानादी मते, जिमिसं चाहिँ थ्व भतिचा चाहिँ मेगु कथं थ्व ज्याझ्वः थौं विशेष यानाः मिसेगु आर्थिक, राजनीतिक व सामाजिक आर्थिक उपलब्धि लुमन्ति यानाः चाहिँ गु मार्च लक्षित यंक धाइ थें झीसं थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वना। थौं थ्व ज्याझ्वः समापन दिं जूगुलिं नं थौं छितः थ्व ज्याझ्वलय् स्वयाच्वनादिसँ, मेपिन्सं वक्तापिन्सं नं नवाइगु जुइ। थुकिया जिं धायेगु इलय् चाहिँ अनिता प्रधानज्यू दु, वय्कः अमेरिकापाखें, वय्कलं चाहिँ थ्व ज्याझ्वः गु चाहिँ मिसेत योगदान यायेमाः, मिसेसं चाहिँ समाजय् हरेक कथं यानाच्वंगु योगदानय् चर्चा परिचर्चा यायेमाः, WDP थ्व ज्याझ्वः कथं न्ह्याःवनेमाः धइगु वय्कलं संयोजक जुयाः यक्व हे वय्कलं भूमिका म्हितादीगु दु। वय्कःया भूमिका खँ ल्हायेमाःसा अतुलनीय भूमिका वय्कलं थ्व लक्ष्य यंक धाइ थें यानादीगु दु। थौं झीसं वय्कःया अनुभव नं न्यनेगु जुइ, अले वय्कलं थ्व मार्च महिना लक्ष्य तक वय्कलं छाय् थ्व ज्याझ्वः न्ह्याकादिल, वय्कःया अनुभव छु दु, अनिता प्रधानज्यूयात थौं थ्व माइक जिं हस्तान्तरण यानाच्वना। अनिताज्यू। हजुर, सुभाय् बिज्ञानजु, अले ज्वजलपा दक्वं स्वयाच्वनादीपिं चाहिँ जुम व फेसबुकपाखें स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिन्त, अले ननिताजुयात नं दकलय् न्हापां ननिताजु यक्व यक्व सुभाय् थ्व ज्याझ्वलय् झायादीगुलिं। हजुर, थौं चाहिँ मखु ला मार्च लाया लिपांगु न्हि खः। भलसा कयाच्वना छिकपिं सकसियां सीकादिल जुइ, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन डेली ब्रोडकास्ट, WDP ज्याझ्वलय् मार्च 8 अर्थात् अन्तर्राष्ट्रिय मिसा न्हि अर्थात् इन्टरनेसनल वुमेन्स डेया लसताय् मार्च लछि यंकं जिमिसं WDP women's history month हनागु खः। अले थुगुसिया इन्टरनेसनल वुमेन्स डे 112 कःगु खः। थुकियात सोसियल मिडियापाखें प्रचार प्रसार यायेत ह्यासट्याग IWD2022 धकाः नं तयातःगु खः। अले थुगुसिया इन्टरनेसनल वुमेन्स डेया नारा खः, ह्यासट्याग ब्रेक the bias धइगु पूर्वाग्रहयात चिरे याये। थ्व हे क्रमय् चाहिँ आः थ्व इन्टरनेसनल वुमेन्स डे धइगु मिस्तय्गु अधिकारया आन्दोलनया क्रमय् लैंगिक समानता, प्रजनन अधिकार व मिस्तय्त जुइगु हिंसाया विरुद्ध ध्यानाकर्षण याइगु अवसर नं खः। अले दँय्‌दसं थें थुगुसी नं थ्व न्हि थीथी विषयवस्तु व मिस्तय्गु अधिकारया मुद्दा बारे हलिमय् बहस याना हन। अले झीगु मूलधार इतिहासय् तापाः अजि, अजिपिनिगु जीवन दुथ्याःगु खने मरु। खला वय्कःपिनिगु गनं डकुमेन्टेसन जुयाच्वंगु नं मरु। अले वय्कःपिनिगु चाहिँ सांस्कृतिक, राजनीतिक, सामाजिक व आर्थिक योगदान अति हे म्हो जक चर्चा व कदर जुइ। वय्कःपिनिगु इतिहास व वय्कःपिन्सं समाजया लागि याःगु त्यागया नं अभिलेखीकरण मरु जिं नकतिनि धया। अले मिस्तय्गु ज्ञान व अनुभव नं महत्त्वपूर्ण जूसां झीगु समाजं मिजंतय्गु शब्द, अनुभव व ज्ञानयात चाहिँ अप्वः वैधता ब्यूगु खने दु। मिस्तय्गु पहिचान वंश, व धइगु वंश व आर्थिक अवसरय् पहुँच, व धइगु अंशया हिसाबं नं अझ यक्व ज्या यायेमाःगु दनि। झीगु समाजं ल्वःमंकूपिं वा महत्त्वहीन ताय्कूपिं तापाः अजि, अजि, तमापिं, केहेँपिं, मखु ला निनिपिं, अथे चाहिँ मल्जुपिं, ततापिं, केहेँपिं, तताजुपिं, भम्चापिं चाहिँ दक्वसितं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं लछि यंकं लुमंकेगु ह्वःताः चूलाकूगु जुल थ्व हे ज्याझ्वःया कथं। अथे नेवाः मिस्तय्गु सांस्कृतिक, राजनीतिक, सामाजिक व आर्थिक उपलब्धिया लुमन्ति कथं हलिं नेवाः दबूया न्हिया न्हिथं प्रसारण WDP ज्याझ्वलय् थीथी ख्यःया नेवाः मिसा व्यक्तित्वपिं लिसेया खँल्हाबल्हा यानागु जुल, छिकपिं दक्वसियां खनादिल। थौं चाहिँ आः 31st day, थौं ननिताजु झी लिसे दु। अथे चाहिँ आः WDP ज्याझ्वः लछि तक वय्कः थज्याःपिं थःगु मेहनतं योगदान यानादीपिं, पहिचान दय्कादीपिं, अथे चाहिँ उपलब्धि हासिल यानादीपिं मिस्तय्गु योगदान व चर्चाया सम्मान स्वरूप न्ह्याःगु जुल। अथे खँल्हाबल्हापाखें चाहिँ मिस्तय्त सशक्तिकरण यायेगु व जोडे यायेगु, मखु ला, जस्तै एक्सपिरियन्स दुपिंपाखें चाहिँ खँ न्यनाः थ्व न्हू जेनेरेसनत लिसे चाहिँ जोडे यायेगु नं चाहिँ कुतः जुल। WDP-लय् खँल्हाबल्हापाखें 32 म्ह मय्जुपिं, व धइगु चाहिँ वय्कःपिं चाहिँ उद्यमी, नीति निर्माता, अथे चाहिँ कार्यक्रम व्यवस्थापक, राजनीतिकर्मी, अर्थशास्त्री, प्राध्यापक, शिक्षक हे जुल, मखु ला, खेलाडी, पत्रकार, मेडिकल डाक्टर, इन्जिनियर, सम्पदा अभियन्ता, लेखक, साहित्यकार, म्ये हालामि, बैंकर, सामुदायिक विकास विज्ञ, व वया चाहिँ थ्व बडी बिल्डिङ थ्व चाहिँ लेडिज अछिनय् नं चाहिँ नेवाः मिस्त नं दु धइगु चाहिँ नकतिनि ननिताजुया एक्जाम्पलं चाहिँ सेट जुल। वय्कःपिं दक्व दुथ्याःगु जुल। जिमिसं नं वय्कःपिंपाखें चाहिँ यक्व हे सय्कागु जुल। थ्व दक्व खँल्हाबल्हाया अभिलेखीकरण नं छगू हिसाबं चाहिँ थ्व रेकर्डेड खः, मखु ला, अभिलेखीकरण नं जुयाच्वंगु दु। व भविष्यय् वनाः चाहिँ सुनानं नेवाः मिसापिनिगु बारे छुं शैक्षिक हिसाबं अध्ययन अनुसन्धान यायेमाःसा थ्व खँल्हाबल्हा तसकं ज्या वइ धइगु WNO नं भलसा कयाच्वंगु दु। अथे थज्याःगु ज्याझ्वः नं छुं भतिचासां समाजय् मय्जुपिन्त तइगु पूर्वाग्रहयात चिरे यायेत ग्वाहालि याइ धइगु नं WNO या भलसा दु। आः जिं थ्व छपा पोस्टर क्यनेगु उजं फ्वने। हजुर, खने दत? खने दत। हजुर। चाहिँ आः थ्व लछि तक चाहिँ मखु ला दक्वं थ्व थन जिमिगु कार्यक्रमय् चाहिँ ज्याझ्वलय् झायादीपिं दक्वं पाहांपिन्त थःगु अमूल्य ई बियादीगुलिं दुनुगलं हे चाहिँ सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिं चाहिँ आः थ्व मार्च 1st न्हिनयु खः। उकी चाहिँ आः उद्यमी अभियन्ता द्वारिकाज होटल व रिजोर्टया नकिं अम्बिका श्रेष्ठ जु, अथे चाहिँ चोकीपामि एरिना ताम्राकार, अथे आदिवासी सामाजिक अधिकार अभियन्ता विद्या श्रेष्ठ, सह प्राध्यापक डाक्टर अनु सिंह महर्जन कनेक्टिकट विश्वविद्यालय, वय्कः चाहिँ अमेरिकापाखें खः। अथे चाहिँ लैंगिक विशेषज्ञ व सामाजिक अर्थशास्त्री डाक्टर बिना प्रधान, अले अथे कृष्णा प्यारी नकर्मी, वय्कः चाहिँ प्रधानाध्यापक जुयादी काभ्रे बैरा विश्वविद्यालय भोत, बनेपा। अले अथे चाहिँ राजनीतिज्ञ व पूर्व मन्त्री हिसिला यमी, अले अथे बागमती प्रदेश योजना आयोग पूर्व सदस्य व घरेलु तथा साना उद्योगया पूर्व उपमहानिर्देशक नीलम ताम्राकार, चोकीपामि सौरगंगा दर्शनधारी, पत्रकार रेखा शाक्य, चिनाखमि हिन्दमैया वैद्य, अन्तर्राष्ट्रिय मुद्रा कोषया अर्थशास्त्री डाक्टर अनिता तुलाधर, वय्कः चाहिँ युएस पाखें खः। सा चाहिँ प्राध्यापक व लैंगिक अध्ययन विभाग त्रिभुवन विश्वविद्यालयया संस्थापक प्रमुख लक्ष्मी केशरी मानन्धर, अले अथे चाहिँ सशक्ति नेपाल पार्टीया संस्थापक व ट्रान्सप्यारेन्सी इन्टरनेसनल नेपालया अध्यक्ष पद्मिनी प्रधानाङ्ग, अले बाल रोग विशेषज्ञ डाक्टर संगीता शाक्य, चोकीपामि शिलाशा राजभण्डारी, अधिवक्ता अन्जु कायस्थ, नेपाल भाषा केन्द्रीय विभाग पूर्व सह प्राध्यापक व राष्ट्रिय आदिवासी जनजाति महिला महासंघया उपाध्यक्ष सृजना प्रधान, वय्कः चाहिँ थन अमेरिका जुयादीगुलिं अमेरिकापाखें इन्टरभ्यू जूगु खः। अथे कृषि इन्जिनियर व शान्ति अभियन्ता सुषमा बज्राचार्य जु, अले अथे चाहिँ नेपाल भाषा मिडिया ख्यलय् ज्या यानाच्वनादीपिं मय्जुपिं मन्जु बज्राचार्य, मिना बज्राचार्य व पूर्णिमा शाक्य, अले अथे लोकसेवा आयोगया पूर्व आयुक्त कयोदेवी यमी, अले अथे चाहिँ थ्व वास धकाः वाटर स्यानिटेसन धाइ, उकिया चाहिँ युएन ह्याबिटाट धाःगु संस्थाया राष्ट्रिय व्यावसायिक अधिकृत सुधा श्रेष्ठ जु, अले अथे चाहिँ वरिष्ठ वातावरणीय सुरक्षा विशेषज्ञ डाक्टर अनुसुईया जोशी नं थ्व ज्याझ्वलय् दुथ्याःगु जुल। अले अथे चाहिँ आः तेकान्डो खेलाडी आयशा शाक्य, चिकित्सक व म्ये हालामि डाक्टर रानी शाक्य, वय्कः नं अमेरिकापाखें खः। अले अथे बैंकर मिना सैंजु, अले पुरातत्वविद् सौभाग्य प्रधानाङ्ग, अले अथे चाहिँ नेपाल भाषा केन्द्रीय विभागया पूर्व प्रमुख प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधर, वय्कलं चाहिँ जर्मनीपाखें इन्टरभ्यू, थ्व खँल्हाबल्हा चाहिँ ब्वति कयादीगु जुल। सा चाहिँ चोकीपामि चाहिँ अस्मिना रञ्जित व बडी बिल्डर आः थौं झीलिसे दी ननिता महर्जन, वय्कःपिं दक्वस्यां चाहिँ थ्व ज्याझ्वलय् चाहिँ ज्याझ्वःयात झःझः धायेकेत वय्कःपिन्सं चाहिँ थःगु मखु ला मिहिनेतं कमय् यानादीगु चाहिँ ज्ञान चाहिँ थन जिमित सेयर यानादिल। उकिया लागि चाहिँ यक्व यक्व दुनुगलं हे चाहिँ जिं सुभाय् देछानाच्वना वय्कःपिं दक्वसित। अले अथे हे चाहिँ आः थ्व ज्याझ्वःयात सुथां लाक ग्वाहालि यानादीपिं ला, जिमि नं थ्व डब्ल्युडिबी यक्व इन्टरनल टिम दु। थ्व टिम वर्क खः, जिं जक यानागु मखु, न्हाचः चाहिँ बिगेन जुं नं चाहिँ गुलि धयादिल। जिं चाहिँ भतिचा थ्व कोअर्डिनेसन जक ज्या यानागु खः, तर थ्व दक्व टिमया चाहिँ ज्या खः। उकी चाहिँ जितः नेपालपाखें चाहिँ ग्वाहालि यानादीपिंलय् चाहिँ अञ्जना ताम्राकार, बिगेन तुलाधर हे जुल, आः झीलिसे दी वय्कः। अले अथे गुजेश्वरी श्रेष्ठ, कान्त श्रेष्ठ, मितु डंगोल, पौवा स्यामी जु, अले अथे चाहिँ शाक्य सुरेन, सिल्भिया राजोपाध्याय जु, अले अथे सुरेन्द्र भक्त श्रेष्ठ जु, वय्कःपिन्सं चाहिँ नेपालपाखें चाहिँ थ्व ज्याझ्वः सुथां लाकेत ग्वाहालि यानादीगु खःसा, क्यानाडापाखें चाहिँ विमल श्रेष्ठ व नरेश ताम्राकार जुं नं चाहिँ हेल्प यानादीगु खः। अले अथे आयरल्यान्डपाखें चाहिँ दिपेशमान शाक्यं नं चाहिँ यक्व झीत चाहिँ ग्वाहालि यानादीगु दु। अले बेल्जियमपाखें चाहिँ रजनी प्रधान जुं नं चाहिँ ग्वाहालि यानादीगु दु। वय्कः चाहिँ आः चाहिँ नेपालय् दी। अले अथे संयुक्त श्रेष्ठ वय्कः चाहिँ लन्डन युकेपाखें खःसा चाहिँ अमेरिकापाखें ग्वाहालि यानादीपिंलय् चाहिँ जयम्बु रञ्जित, नरेशमान शाक्य, सुभाष प्रजापति व डब्ल्युएनओया नायः सिजन श्रेष्ठ जु वय्कः नं थन दी, लिपा खँल्हाबल्हा जुइ धइगु चाहिँ भलसा कयाच्वना। वय्कःपिं दक्वसित नं चाहिँ जिं एकमुष्ट चाहिँ सुभाय् देछानाच्वना थ्व ज्यायात चाहिँ सुथां लाकेगु ह्वःताः चूलाकादीगुलिं। आः छगू चाहिँ मेगु जितः थन पोस्टर सेयर याये उजं बियादी। हजुर, खने दत? खने दयेधुंकूगु दु। हजुर। चाहिँ जिमिसं चाहिँ थ्व, हजुर, थ्व जब थ्व ज्याझ्वः मला मार्च 1st-य् चाहिँ किक अफ याना, अबलय् चाहिँ जिमिसं छगू अपिल नं यानागु खः। व अपिल चाहिँ थ्व, ए, थ्व पुलांगु पोस्टर व ला कि छु? उकी चाहिँ जिमिसं छगू अपिल यानागु, थ्व नेवाः मिस्तय्गु स्वास्थ्य व सशक्तिकरणया निंतिं कोष मखु ला मुंकेगु अभियान लय् पतिकं छतका दां 1 US dollar per month धकाः नं छगू क्याम्पेन चाहिँ, छगू अभियान चाहिँ लन्च यानागु खः। चाहिँ इच्छा दुपिन्सं चाहिँ थ्व चाहिँ कर काप अयं छुं नं मखु, थ्व एकदम हम्बल रिक्वेस्ट जक खः। इच्छा दुपिं सकसियां चाहिँ थुकी डोनेसन नं यानादी फइ धकाः चाहिँ जिमिसं इनाप यानाच्वना। अले थ्व पोस्टर खने दइच्वंगु दु ला? खने दइच्वंगु दु। हजुर। अले थ्व चाहिँ गय् यानाः चाहिँ ग्वाहालि छ्वयाहयादीगु धकाः धाःसा चाहिँ थ्व हलिमय् च्वनाच्वनादीपिं मखु ला नेवाः अथवा गैर नेवाःत सुया सुया चाहिँ थ्व अन नेपालय् चाहिँ नेवाः थ्व दक्व थुकिं वःगु चाहिँ डोनेसन दक्व नेपालय् मिसातय्गु स्वास्थ्य व सशक्तिकरणया चाहिँ निंतिं कोष मुंकेगु हिसाबं जिमिसं चाहिँ सुरु यानागु खः। थ्व दक्व नेपालय् वनी। अले हलिमय् च्वंपिन्सं चाहिँ ग्वाहालि छ्वयाहयेत चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ थ्व थन बियातयागु चाहिँ मखु ला थन लिंक दु। थ्व लिंक चाहिँ www.worldnewas.org/donate-now धाःगु चाहिँ थ्व लिंकय् झायाः चाहिँ, थ्व लिंक चाहिँ जिमिसं सेयर लिपा थन जिमिगु वेबसाइट, जिमिगु चाहिँ सोसियल मिडिया प्लेटफर्म पाखें नं जुइ। अन झायाः चाहिँ आः थ्व चाहिँ सेयर याना, थ्व चाहिँ डोनेसन यानादी फइ। अले छिकपिन्सं चाहिँ आः थ्व छकलं हे चाहिँ मखु ला यानादीमाः धइगु नं मरु, लय् पतिकं चाहिँ 1 डलर, व US dollar 1 dollar equivalent जुइ, गुलि ध्यबा जुइ लोकल करेन्सी, व किसिमं यानादी फइ। अथे नेपालय् च्वंपिन्सं नं चाहिँ डोनेट यानादी फइ। अले छकलं चाहिँ आः दछि तकया निंतिं अमेरिकन डलर चाहिँ 12 तका चाहिँ मखु ला दँय्‌दसं नं छ्वयादी फइ। अले अथे चाहिँ अमेरिकन डलर छतका सिबें म्हो मजुइक लय् पतिकं अप्वः गुलि यः उलि नं बियाः ग्वाहालि यानादी फइ। अले दां बीकेत चाहिँ म्हस्यू तास्यूपिन्त नं चाहिँ दक्वसित धयाः चाहिँ ग्वाहालि याना नं दी फइ धकाः चाहिँ धयाच्वना। हस्, आः हाकनं छकः चाहिँ दक्वसित चाहिँ दक्व सुसुं नं चाहिँ ग्वाहालि यानादीत वय्कःपिन्त चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछासें चाहिँ जिगु धापू चाहिँ थन हे क्वचाय्के। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना अनिता प्रधानजुयात। वय्कलं चाहिँ थःगु चाहिँ गु नुगःखँ प्वंकादिल। अले वय्कलं धयादीगु थें थ्व छगू टिम वर्क खः। मिस्तय्सं झीसं थुकथं समाजय् जुइफु, आर्थिक रूपं जुइफु, सामाजिक रूपं गु योगदान यायेगु गु खँय् वय्कलं न्ह्यजिलादिल, यक्व यक्व सुभाय् दु अनिताजी। छगू न्ह्यसः जिं अनिताजी छगू न्यने मास्ति वःगु थ्व फुक्क चाहिँ ज्याझ्वः न्ह्याकेत चाहिँ छित गुलि तक थाकुल, गुलि तक अःपुल, देय् पिने च्वनाः नं थःगु ई कम जुइफु, ज्याझ्वः न्ह्याकेत चाहिँ छित गुलि तक थाकुल, फुक्क लक्ष्य यंक धाइथें विभिन्न व्यक्तित्वपिन्त मालेत चाहिँ छित गुलि तक थाकुल? हजुर, जितः चाहिँ एकदम पहिला सुरुइ आः गय् याना याये धकाः भतिचा मनय् चाहिँ वःगु खः। मखु ला, जितः चाहिँ थाकु छप्ति हे मजू जिं न्हाचः नं धया। थ्व टिम वर्क खः, उलिमछि मनू जिं सुइत चाहिँ जिं एकदम सुभाय् देछाना नि। मखु ला, वय्कःपिं दक्वसिया चाहिँ मदतं थ्व जूगु खः। थ्व चाहिँ पुरा जिं चाहिँ एकदम थ्व टिम वर्कया चाहिँ पर्फेक्ट इक्जाम्पलया रूपय् चाहिँ कयाच्वनागु दु। अले आः छिकपिन्सं न्हाचः न्यनादिल। थ्व नेपालपाखें, अथे क्यानाडापाखें, अथे चाहिँ अमेरिकाय् जुल, मखु ला, इभन चाहिँ युके, आयरल्यान्ड पाखें हलिमय् चाहिँ थाय् थाय् च्वंपिन्सं चाहिँ नेवाः नुगः दुपिं नेपाःमितय्सं चाहिँ थुकियात चाहिँ ग्वाहालि यानादीगु दु। व मनू मालेगु निसें चाहिँ कयाः चाहिँ आः जस्तै यक्व यानादीगु अञ्जना ताम्राकार तता वय्कः चाहिँ छम्ह च्वमि नं जुयादीगु, अथे चाहिँ सिल्भिया राजोपाध्यायजु वय्कलं यक्व हे चाहिँ मनूत थन कनेक्ट यायेत चाहिँ ग्वाहालि यानादीगु दु, मखु ला। अथे चाहिँ थ्व इभन थ्व नकतिनि क्यनागु पोस्टरय् चाहिँ यायेत चाहिँ आयरल्यान्ड नं हे चाहिँ दिपेशमान शाक्यजु नं चाहिँ वय्कलं चाहिँ जिमि टिमय् दुथ्याः वय्कलं हेल्प यानादीगु दु। जितः चाहिँ व हिसाबं मनूत चूलाकेत छप्ति हे अछिं मजू। तर छगू चाहिँ भतिचा छु लगे जुल धाःसा अछिं थाकु नं धकाः थाकु ला मखु। थ्व चाहिँ झीसं पूर्वाग्रहयात चिरे याये धकाः धयाच्वनागु दु, मखु ला। थ्व छगू मनूतय् सेट माइन्ड दइ, मखु ला, व छगू हिसाबं वनाच्वं। व चिजय् चाहिँ भतिचा दुने व विचलन भतिचा व उखे थुखे जुल कि चाहिँ व चेन्ज एक्सेप्ट याये थाकुइ धाइ नि ला। व चाहिँ भचा थाकु चाहिँ मेन जुल। छगू निगू अय् चाहिँ इन्सिडेन्ट्स नं मजू चाहिँ मखु। व दु, तर जिं चाहिँ उकियात अय् किसिमं च्यालेन्ज अय् हिसाब मखु, व चाहिँ लर्निङ हे खः। उकी यानाः चाहिँ अझ चाहिँ थ्व थ्व किसिमं चाहिँ ज्याझ्वः याइपिन्त चाहिँ स्ट्रङ याइ धइगु चाहिँ जितः भलसा दु। हजुर, अय् यानाः कयाच्वना। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना अनिता प्रधानजुयात, वय्कलं संयोजकया भूमिका म्हितादिल, भाव दिने WNO world Newah अर्गनाइजेसनय् उकथं भूमिका म्हितादी धइगु आशा भलसा कासें अनिताजुयात यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना। लिसें थौंया पाहां मय्जु ननिता महर्जनजुयात यक्व यक्व सुभाय् दु। छिं थःगु मुंगु ई जितः बियादिल, WNO world Newah अर्गनाइजेसन बियादिल, यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वःसं जि बाय् वने त्यनागु जुल, बाय् वने न्ह्यः थौंया थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं न्ह्याकाच्वंगु लछि न्यंक व मार्च महिनाय् चाहिँ न्ह्याकाच्वंगु थ्व ज्याझ्वःयात विधिवत रूपं समापन यानाः जितः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन नायः सिजन श्रेष्ठजुयात जिं इनाप यानाच्वनागु जुल। वय्कलं थौंया थ्वयात चाहिँ इन्ड यानाः थःगु नुगः खँ तयाः व सेसन इन्ड यानादीत जिं इनाप यानाच्वना। सिजनजी, सिजनजीत चाहिँ जिं छितः होस्ट नं बियादीगु दु, ब्यूगु दु। जिं थ्व लाइभ छिं इन्ड यानादिया, अले थौंया थ्व समग्र ज्याझ्वःयात गु झीसं मार्च लछि न्यंक थ्व ज्याझ्वः न्ह्याकूगु दु। इखेत थौं क्वचाय्केत इनाप यासें थौंया ज्याझ्वःसं जि बिज्ञान तुलाधर नं बाय् वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। हानं मेगु दिंसं थुकथं छिकपिन्त नापलायेगु बचं बी। आःयात बाय्, सुभाय्, अले जिं थ्व माइक सिजनजीत लःल्हाना। जय मांभाय्। यक्व यक्व सुभाय् दु बिज्ञानजु, दकलय् न्हापा छितः चाहिँ थ्व ज्याझ्वः न्ह्याकादीगुलिं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। नापं थौंया पाहां मय्जु हनेबहःम्ह छि ननिता महर्जनजु, छि नेपाःया छगू गौरव खः। छिं नं थ्व ज्याझ्वलय् ज्वजलपा, थ्व ज्याझ्वलय् छिं अमूल्य ई बियाः छिगु नुगःया खँ सेयर यानादिल। उकिया लागि छितः नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। आः नकतिनि बिज्ञानजुं नं धयादिल, अनिताजुं नं धयादिल, थौं झी लछि तक झीसं झी नेवाः मिस्तय् हिस्ट्री मन्थ के झीसं सेलिब्रेट यानाच्वनागु दु। थौं अम्बिका श्रेष्ठजु, वय्कः छम्ह होटल एन्टरप्रेनर, वय्कःया फर्स्ट पाहां यानाः सुरु जू। थौं आः झी छम्ह नेपाःयाम्ह नांजाःम्ह बडी बिल्डर, मला, मय्जु ननिता महर्जनजुया अन्डरबाट कयाः थौं झीसं थ्व लछि न्यंकया ज्याझ्वः क्वचाय्के च्वनागु दु। खासय् धायेमाल धाःसा चाहिँ जि ल्वःमनीगु न्ह्यः अनिताजुं सकलसितं ला सुभाय् बियादिल वय्कलं, मला। जिं आः व रिपिट यानाच्वने मखु, जिगु पाखें नं झी WDB टिमया सकल झी पासापिं, अले WNO या सकल EC पासापिं, नापं झी आः थ्व होस्ट पासापिं सकलसित, नापं झी गेस्ट पाहांपिं सकलसित यक्व यक्व दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। अनिताजु थःम्हस्यां दक्वसित ला सुभाय् बियादिल, तर वय्कःयात सुभाय् धाइके मरु। वय्कःयात चाहिँ थ्व कोअर्डिनेट यानादीगुलिं वय्कलं एकदमै इजिली धयादिल, थौं चाहिँ थ्व कोअर्डिनेट चाहिँ उलि थाकु मजू धकाः धयादिल, तर थ्व थाकु ला तसकं हे थाकु चिज खः। तर अय्नं वय्कःपिन्सं चाहिँ यक्व मेहनत यानाः थ्व थन तक थ्यंकादिल। आः थौं सिधय्गु ई जूगुलिं आः तसकं हे अःपु थाय् च्वन, न्हापा ला थाकु हे च्वंगु खः। अनिताजुयात चाहिँ यक्व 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 सुभाय् थ्व वय्कःया चाहिँ छगू भिजन, मला। झीसं आः मेमेगु ज्याझ्वः ला न्ह्याका वयाच्वनागु थौं 244 न्हु हे दये धुंकल। तर थ्व जुन थ्व मार्च महिना इन्टरनेसनल वुमेन्स डे यो ज्याझ्वःया लागि वय्कलं छगू भिजन तयाः झीसं चाहिँ थ्व मार्च महिना लछि न्यंक हे झीसं थ्व नेवाः मिस्तय् हिस्ट्री धकाः चाहिँ सेलिब्रेट यायेगु वय्कलं भिजन ज्वनाः झायादिल। उकिं चाहिँ वय्कःयात चाहिँ यक्व यक्व सुभाय् दु। वय्कलं यक्व मेहनत यानादीगु दु। अले वय्कःयात साथ बियादीपिं सकल झी भाजु मय्जुपिन्त नं यक्व यक्व सुभाय्। वय्कःया ल्यू चाहिँ अप्वः साथ बियादीम्ह पति झी सिल्भिया राजोपाध्यायजु हे जुइ थाय् च्वं। वय्कःयात नं यक्व यक्व सुभाय्। होस्ट यानादीपिं बिज्ञान तुलाधरजु, अनिता श्रेष्ठ, अनिता प्रधानजु हे जुल, नरेश शाक्यजु जुल, नितु डंगोलजु, संयुक्त श्रेष्ठजु, अनं वया झी सुनिता डंगोलजु, छिकपिं सकसिनं थःगु अमूल्य ई बियाः थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनादिल। छिकपिन्त सुभाय् बी धुंकूगु खःसा जिगु पाखें नं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय्। थ्व चाहिँ झीगु छगू सायद ऐतिहासिक ज्या हे जुइमाः जुइ। जिं थौं तक जिं मस्यूनि, सुं संस्थां अथवा चाहिँ छुं एन्टिटीं नं चाहिँ लच्छि न्यंक हे थ्व न्हिया न्हिथं लच्छि न्यंक ला वुमेन्स हिस्ट्री मन्थ धकाः ला झीगु व नां हे चले जुयाच्वंगु दु। तर न्हिया न्हिथं डिफरेन्ट पाहांपिन्सं लच्छि न्यंक चाहिँ खँल्हाबल्हा याये जूपति जिं चाहिँ मेथाय् मस्यू, झीसं थ्व पहिला हे यानागु जुइमाः जुइ। द चाहिँ तसकं थ्व चाहिँ लय्‌त वल थुकिं नं तसकं प्राउड फिलिङ जुयाच्वंगु दु। झीसं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं झीसं फर्स्ट टाइम थ्व चिहाकःगु इलय् थ्वयागु हिस्ट्री झीसं तयेत झी सफल जू ताय्‌के च्वना जिं। उकिं चाहिँ आः थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन जक मखु, झीगु जक मखु, थ्व सारा नेवाः कम्युनिटीया लागि हे छगू गौरवया खँ जुइमाः जुइ। थ्व चाहिँ ओभरह्वेल्मिङ हे धायेमाः खला थ्व वास्तवय्। आः झीसं न्हिया न्हिथं यानाच्वनागु ला 244 डेज जुइ धुंकल। गुगल ट्रान्सलेसन धकाः झीसं न्हिया न्हिथं कार्यक्रम लाइभ यानाच्वनागु ला 344 दिन, 344 प्यन्हु दये धुंकल। अथवा डेली ब्रोडकास्ट धकाः सुरु यानागु 244 प्यन्हु दये धुंकल। आः छिकपिन्सं थ्व सिल हे जुइमाः जुइ, झी थ्व छाय् यानाच्वनागु धकाः। थ्व झीगु छगू चाहिँ हलिं नेवाः दबूया छगू मिसन नं खः, हलिं न्यंक छरे जुयाच्वंपिं नेवाःपिन्त छप्पँ छधी यायेगु। मला छकलं हे याये मफुसां झी वान एट अ टाइम ला झीसं यानाच्वनागु। थ्व चाहिँ झीगु आर्थिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक विकास, हरेकया लागि चाहिँ झी थ्व ज्या यानाच्वनागु जुल। अले आः छि थःपिं थ्व विभिन्न ख्यःयापिं मनूत झी न्हाचः अनिताजुं मेन्सन यानादिल। झीसं थ्व पाहां कथं ब्वनाः छगू ला नेवाःतय् दुने व नेवाःतय् पिने नं म्हसीकेगु ज्या यानाच्वनागु जुल थुकिं। अले छगू चाहिँ झीसं थुके छिकपिन्के दुगु विभिन्न थ्व विशेषतात चाहिँ छथाय् तयाः झीसं आर्काइभ यायेगु। ताकि भविष्यय् वयाः सुनां नेवाः सम्बन्धी सु सु मनूत दु, गय्‌पिं मनूत दु, छु छु ज्या यानाच्वंगु दु, स्वये माःसा अथवा सुनां रिसर्च याये माःसा थुकिया आधारय् नं याये फइगु जानकारी थ्व दइ, लिपा तक आर्काइभ जुयाच्वनी। थ्व चाहिँ तसकं ज्या थें जिं ताय्‌के च्वना। जिं अप्वः ला ई काये मखुत, यक्व हे न्हाचः अनिताजुं पूवंक फुक्क हे खँ कनेमाःगु कनादी धुंकल, तर छगू गर्वया खँ व हे खः, थौं झी नेवाः जुयाः नेवाःतय्‌त झीसं चाहिँ छगू प्लेटफर्म, थ्व भर्चुअली जूसां प्लेटफर्म बियाः झीसं म्हसीकेगु ज्या याये फु, जिपिं चाहिँ तसकं लय्‌ता। हाकनं छकः चाहिँ झी सकलं झी होस्ट, पाहां, थ्व लच्छि जूपिं दक्व मय्‌जुपिं नापं 244 दिनया थन झीत पाहां जुयाः झायादीपिं सकल झी हनेबहःपिं भाजु मय्‌जुपिं नापं झी WDB team, World Newah Organization, of course, World Newah अर्गनाइजेसनया झी टिम एप्रुभ मयाःसा थ्व जुइ मखु। एक्जिक्युटिभ बडी नं यक्व यक्व सुभाय् नापं WNO च्याप्टरया पासापिं नापं शुभचिन्तकपिं सकलसित नं यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया झी थ्व ज्याझ्वः, लच्छि न्यंकया ज्याझ्वः थन हे क्वचाय्‌के। अवश्य नं भलसा काये छिकपिन्सं चाहिँ थ्व हलिं नेवाः दबुं यानाच्वंगु ज्यायात यय्‌कादी धकाः, अले फुचाःगु छिकपिन्सं नं आः ला छु ज्या जुयाच्वंगु धकाः सी धुंकल। छिकपिन्सं फुचाःगु ग्वाहालि यानादी, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष छु गयो कथं फु ग्वाहालि यानादी धइगु नं जिमिसं इनाप नं यानाच्वना, भलसा नं कयाच्वना। झी, जि, झी मिले जूसा जक झीसं छुं ज्या पूवंक याये फइ। थ्व सर्टेन व्यक्तिपिन्सं जक यायेबलय् भतिचा ज्या याये फुसां भतिचा स्लो हे जुइ फु। गुगल ट्रान्सलेट नं जुयाच्वंगु दु, छिकपिन्सं सिल। 344 दिन लाइभ जू, प्लस 15 ला दये धुंकल थौं थ्व गुगल ट्रान्सलेट जुयाच्वंगु। झीगु नेपाल भाषा मांभाय्‌यात चाहिँ झीसं गुगलया लिस्टय् तयाः भावी पुस्ताया लागि तक ल्यंका तयेगु लागि झीसं थ्व ज्या यानाच्वनागु खः, कुतः यानाच्वनागु खः। झीत ज्या यायेमाःगु, मगाः मचाःगु यक्व हे दनि। छिकपिन्के यदि छुं थुके भतिचा ई दत धाःसा भ्यालिडेट यानादिल कि, थुके चाहिँ ट्रान्सलेट यानादिल अथवा चाहिँ ग्रुप ट्रान्सलेसन जुयाच्वंगु दु न्हिया न्हिथं, सुथय् नेपाःया ई बहनिसिया सनिलया 7 ताःत्या इलय् सुरु जुइगु छगू व बाःगु घाःगु ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। उके नं छिकपिं ब्वति कयादी फइ। जुम मार्फत, व नं फेसबुकय् लाइभ जुयाच्वंगु दु। अथे थें आः जिं थन मेन्सन हे यायेमाःगु थ्व गुगल ट्रान्सलेसनया लागि न्युयोर्कय् नरेश जुपिं, नरेश शाक्य जुपिनिगु टिमं नं हप्ताय् न्यान्हु, मन्डेनिसें फ्राइडे तक, सोमबारनिसें शुक्रबार तक न्युयोर्कया ई कथं बहनिसिया 9 ता इलय्‌निसें 10 ता इलय् तक ज्याझ्वः याना वयाच्वनादीगु दु। वय्‌कःपिन्त यक्व यक्व सुभाय्। अथे थें आः नेपालय् नं झी छगू टिम सुनिता डंगोल लुमु श्रेष्ठ, नितु डंगोल जूपिन्सं छगू न्हू वाय् छकः जूसां ज्या याना वयाच्वनादीगु दु। उकी नं अवश्य नं छिकपिन्सं फुचाःगु ग्वाहालि यानादी धइगु पति भलसा कयाच्वना। वय्कःपिन्त नं सुभाय् देछानाच्वना। अथे थें क्यानाडियन नेवाः गुथि टोरन्टो पाखें नं वय्कःपिन्सं ज्याझ्वः यानादीगु दु। सायद व नं निरन्तरता जुया वनी धइगु पति जिं भलसा कयाच्वना। छिकपिन्सं हलिं न्ह्यागु हे थासय् च्वनादीसां नेवाःया लागि झीसं थ्व छुं याये फइ ला यानाच्वनागु थ्व संस्था वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन, थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन धइगु चाहिँ दुजःपिनिगु जक मखु, हलिं न्यंक च्वंपिं सकल नेवाःमिपिनिगु थ्व साझा मंक संस्था खः। फुचाःगु अवश्य नं ग्वाहालि यानादी। संस्था बल्लाःसा झीगु व्यक्तिया नं छुं बांलाइ अथवा समुदाय बांलाइ धइगु झीसं भलसा कयाच्वनागु दु। अले मेगु छता जिं जानकारी थ्व हे जिं लाइभ जूगु प्लेटफर्म कयाः जिं छु जानकारी बी मास्ति वः धाःसा हलिं नेवाः दबूया अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया प्यकःगु महाअधिवेशन खास यानाः ला थ्व मार्च महिनाया 25, 26, 27 तारिखय् जुइमाःगु खः। हलिमय् जुयाच्वंगु थ्व पेन्डेमिक, कोभिडया महामारीं यानाः झीसं चाहिँ थुगुसी इलय् याये मफु जूगुलिं 3 ला, 90 न्हु, 90 डेज झीसं पोस्टपोन यानागु दु। व नेवाः गुथि न्यूयोर्क व WNO USA च्याप्टरया मंक ग्वसालय् न्यूयोर्क लागाय् थ्व वइगु जुनया 24, 25, 26 अर्थात् शुक्रबार, शनिबार, आइतबार, 2022 य् जुइत्यंगु दु। उकी नं छिकपिन्सं फुचाःगु ब्वति कया, फुसा ब्वति कया, मखुसा चाहिँ छुं याना जिल, उकी लेखत बिया जिल कि फुचाःगु ग्वाहालि यानादीत इनाप नापं ब्वति कयादीत नं इनाप धासें जिं थौंया थ्व झी लच्छि न्यंकया थ्व ज्याझ्वः जू थन हे क्वचाय्के जिं क्वचाय्के च्वना। क्वचाय्केगु जानकारी बियाच्वना। छिकपिं सकसित हाकनं छकः दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय्। अले नकतिनि झी वंगु न्याक्वःगु हलिं नेवाः दिं, अर्थात् हलिं नेवाः न्हि, थ्व हरेक मार्च महिनाया अन्तिम शनिबार के झीसं चाहिँ थ्व हलिं नेवाः दिं घोषणा यानातयागु दु। व हलिं नेवाः नकतिनि वंगु न्याक्वःगु हलिं नेवाः दिंया लसताय् नं हलिं न्यंक च्वनाच्वंपिं सकल नेवाः नेपाःमि दाजुकिजा तःकेहेँपिन्त यक्व यक्व भिन्तुना बिसें आः जुयाच्वंगु थ्व पाहांचह्रे नखःया लसताय् नं सकसित भिन्तुना बिसें जिगु थनया थ्व नुगःया खँतय् थन हे क्वचाय्के। जय नेवाः, जय मांभाय्, हलिमय् न्ह्याथाय् च्वंसां झी नेवाः। यक्व यक्व सुभाय्।